सेन राम राम, जय सेवालाल। तम देख रहे छो वॉइस बंजारा टीवी, म तमार रवि राठौड़ छूं। तो आज गोरेर समाजेमा एक एक रंगालेमा मुणाग जारे तो, सो गोरेर समाजेन आंग ले जायेर सारू आपणे सांप्रदायम कावच्चु, आपणे कट्टुबाटलु कावच्चु, जो आध्यात्मिकंगा हाथीराम बाबाजी कावच्चु, सेवालाल महाराज, इंदेन आपण भूलेर छेई जको ने कॉन्सेप्टेती महाराजुलु आपण गोरेर समाजे वासु तांडे तांडेमा भोग भंडारो कररे छा। जो ओर साथेमा आजन आपण स्टूडियोन एक महाराज आमेलो छा। पछ महाराज गुरुवारु कतेती आमेलो छा, महाराजेर नाम काई छ पूछन मालूम करला। बापू राम राम, जय सेवालाल। जय सेवालाल, राम राम। जो आपण कतेती आया छो, आपणे नाम काई छ, आपण चला प्रेक्षकगणेन केवणो। राम राम, जय सेवालाल, जय हाथीराम, जय गोर बंजारा। गोर भाई सेन मार परिचय दूचू। मन अब तो रमेशगिरी महाराज कच, एरांग रमेशगिरी महाराज, रमेश महाराज कोयलगढ़ कताने केन सेन परिचय मच म लगभग। तो विषय काई छ कन कतो, म संन्यास दीक्षा लीधो, last 3 years back Rajasthan जातानी। मार गुरुजी चेतनगिरी जी महाराज छ, उंदुड़ी दीक्षा लेतानी म ये संन्यास दीक्षार माई छूं। अब मार जूना अखाड़ा आवच, अन गिरी सांप्रदाय छ, कपूरथला परिवार, नाग साधु केरावचा। विषय काई छ कतो मार जन्मस्थानम कोयलगढ़। ई कोयलगढ़ेर लोकेशन कत छ कन कतो आपण तेलंगाणा राज्य हैदराबादेती 120 किलोमीटर दूरे पर जनगाम जिल्ला, जनगाम जिल्लाती 20 किलोमीटर माई आपण कोयलगढ़ कतानी केन अन मंगलबंडा टांडो, ओ टांडेर बगल 2 किलोमीटर दूरे पर गटला पर कोयलगढ़ कतानी केन म देवळ भांद मेलो छूं। एर माई आई जगदंबा अन सेवा भायार देवळ छ। एन तपस्वी रामराव महाराज आतानी 2015 माई वसंत पंचमीर दाड़ो इनाग्रेशन करगो छ, ओर हातेती बेसाड़गो छ। विषय काई छ कन कतो गोर समाजेर माई ई भक्ति, साधु, संत परंपरा कन कजगणो आजेती कोनी, अनादिती छ। तो ए परंपरार माई हम भी जुड़ेरो हमार भाग्य छ, ई मार परिचय छ। तो महाराज, आपण कोयलगढ़ कतो अतेती 120 कनन जनगामे कन केला आपण। तो तम सेवालालेर न जगदंबा याडीर भक्त छो। अंटे तम सेवालालेर न जगदंबा याडीर पूजा करो छो, दूसर कुणसी देवेरी पूजा करो छो का? तो रवि जी, साधु संन्यासेर माई कूं रच कन कतो 33 कोटी देवता कतानी केन आपण वडबुड भी धोकच। हाँ। 33 कोट देवता फरियाय हानु कन कच, धोक्याय कन कच, कतो 33 कोट कन कतो नाव छ, 33 कोटी छ, 33 कोटी कन कतो 33, 33 अंटे 33। 33 उच्चेस्ट, कोटी म्हणजे उच्चेस्ट। उच्चेस्ट। तीन पर तीस उच्चिष्ट देव देवतार आपण पूजा करते ते पेला। 33 कोटी कन कतो, 33 कोटलु कोनी, 33 क्रोर्स कोनी। कोटी, कोटी म्हणजे उत्तिष्ट। उत्तिष्ट। हा, great. Great. Highest. हा, ओके। तो 33 म्हणजे 33 देव देवतार करते ते आपण। 33, केवल 33 देव। 33। तो विषय काई छ कन कतो 33 कोट देवी देवता कन कोनो आपण बंजारामा भी डोडोकरा आपण वडबुड से यूज किदोनो वडत छ। हाँ। तो सेवा भाया मेरामा याडीर तो मन भक्ति पड़ी। पण मार वडपुड, मार बाप दादा केन केन धोके छो, सेन भी म धोकू छूं, हाथ जोड़ू छूं। तो ओज क्रमेर माई आपण काई कन कतो सेवा भाया मेरामा याडीन धोकतो धोकतोज आपण घरे मा तोळजा रेद, शीतला रेद, हिंगळा, जळपा, कंकाळी, मसूरी, मतराल भवानी, शीतला भवानी, जाव तो आपण साधु संत के के भगवानेती जोड़ मेले छ, जे जेर भी आपणेन वाट पड़ी छ। हाँ। फॉर एक्झाम्पल काई कन कतो आपण हाथीराम बाबाजी छ। वो स्वामी वेंकटेश्वर स्वामीन धोकतो। धोक। अन ओर नाम आंगा कोरी कोर काई हकारते को मालूम छेनी, पेलो ही बालाजी कन हकारो छो ओन। हाथीराम बाबाजी। बालाजी बाबाजी कन कजनो एक कॉम्बिनेशन वर्ड गाव छो, बालाजी बाबाजी कन। बालाजी बाबाजी। बाबाजी। बाबाजी कन कतो हाथीराम बाबाजी, बालाजी कन कतो वेंकटेश्वर स्वामी, श्रीनिवासुडु, ओर शतकोटि नामाल छ केले। तो हनुज आपण जावतो ध्यानुसाद, सुरासाद कतानी केन उत्तर भारत देशेर माई हिमाचल प्रदेश कन ज्वालामुखीन धोको छ वो। ध्यानुसाद? सुरासाद। सुरासाद। गोरमाटीर? गोरमाटीर। हाँ, कत? बड़ो इतिहास छ उंदुर। हाँ, हाँ। वो हिमाचल प्रदेशेर माई छ। हिमाचल प्रदेश। ओके। हिमाचल प्रदेशेर माई छ। तो हिमाचल प्रदेशेर माई काई छ कन कतो पहले आपणेर माई अब काई आवछ, सेवाभायार आरती आपण सदवादना। हाँ। आरती जो माळा घालछ सेवाभायार, वर्त कछ वोन। वो वर्त घालछ टाइमे मा वो बोलछ। झापा सूरा धनु वेन चवतो आयो अवतार। झापा सूरा धनु वेन चवतो आयो अवतार। म्हणजे अगडिया ई जगज्जननी माता जगदंबा उ शिवशंकर भगवान काई कीदो छ, गोर जातेर माई झापा सातेन पैदा कीदो छ। झापा सात। ई झांपला भकत कछ वोन। झांपला भकत। झांपला भकत, वोन झापा सात कछ। ओके। तो ई झापा सात झांपला भकत कन कछ कुणो आपण गोर समाजेरो नावी वेतो। नावी, गोर समाजेमा नावी। नावी। हाँ। गोर समाजेमा नावी वेतो और बापेर नाम परमिया साद। परमिया साद, बापेर नाम। बापेर नाम परमिया साद। परमिया साद कतो अब आपणे साम परमेश कन कोनी चोटला। हाँ। तो हनु आमेले। हाँ, हाँ। तो ई भगवानेर नाम आपण जुड़न रेते ते परमिया साद कतानी वेतो। ए परमिया सादेरो बेटा कुण कन कतो, ई झांपला भगत। झांपला। ई झांपला भगत काई करछ कन कतो, पूजा करछ। पूजा। केर? तुळजा याडीर पूजा करछ। तुळजा याडीर पूजा करताना, तुळजा याडीर पूजा करताना काई करछ कन कतो, वो पूजा करे करे करेर माई ओर बाप वतागो जणो भक्ति वोने, ओर बाप दिकाळगो जणो भक्ति वोने। जेर वासु वोन कामळेर कुचटी घालतानी, कामळेर कुचटी कन कतो एक लंगोटे सरीक, लंगोटे, साधु संत प्यारा सके। हाँ, हाँ। असं येत भरी कुचटी तप्पा ओर जीवे पर कपड़ा कोनी भी। कपड़ा कोनी। अतरी गरीबी। हाँ, बाबा। अतरा गरीबी वेतो। हाँ। तो हनो पूजा करतो तो, जातो तो, जना वोने एक दाड़ काई करछ कन कतो, अब भगवान काई काम करछ कन कतो, राजून रेडू करछ, रेडून राजू करछ। राजू करछ। हाँ। भगवानेर हातो। हाँ, राजून रैतु करनाकछ, रैतून राजू राजू करनाकछ। वो भगवानेर हाते में। हाँ। तो याडी काई कीदी कन कतो, यार भक्ति DT, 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 अन पछ काई की, अरे झांपा, तू काई करेची? ई झांपा काई करतो तो कन कतो, करोजनेरी भाजी। करजोन। करोजनेर भाजी। करोजनेर भाजी। करोनेर भाजी काचा। हाँ, तेलंगाना माई, हाँ। वोन करोजन वोन कतो सारी भारतेर माई कळछ। आपण सांटीर भाजी, चोळाईर भाजी, करोजनेर भाजी, जावतो काई कोण मोट रजानेर भाजी, मोट रजानेर भाजी। पिलोनेर भाजी। पिलोनेर भाजी। हानु हर एक भाजी खाते ते। हाँ। तो ये करोजनेर भाजी अन बाटी अन घीयेर भोग देतो तो। ओके। तो याडी काई की कछ, अरे तुक लागो चांदणो आरो छ, निंडु पौर्णमी, पूरो चांदण चट रात रच, आज पुन्नम रच नी, पुन्नमेरो दाड़ो मार पूजा रकाड तुक लागो। पुन्नमेरो दाड़ो पूजा। पूजा रकाड। ना पछ पूजा कूं रकाडू याडी, म तो गरीब छु। गरीब छु। मार कन तो कामळेर कुचटी देख, एक कचटी काढन धोयेन, एक कचटी, एक काढन, एक कुचटीन काढन धोऊं तो अज एक भांदेन चित्रो छे। छे। अतरा गरीब। एक, हाँ, जीवे परो म्याल गंधारो मारो। हाँ। अने म काई पूजा करियो? हाँ। अरे वेंडो, हनु कोनी क लागो। तू कांदे पर कराड़ी ले। कांदे पर कराड़ी लेताणीन तू चाल डुंगरेन। डुंगर कन कतो खोळा डुंगर, गटला दरिया, हाँ, वोन हाँ। डुंगर। कतो गटला डुंगरेन चाल तू, ओर माई काई छ सागुन, येरी लकड़ी छ, कसेरी, आपण, वांसीरी लकड़ी छ। वेदुरु बोंगु कछ वोन वांसीरी लकड़ी, वो वांसीरी लकड़ीन नाने, जीना नानी मोटी काट झांपा, जीना बारीक चीर रे। नानी मोटी काट झांपा, जीना बारीक चीर रे। ओरो बणाल सूंट रे, हाँ रे, हाँ रे, हाँ। एर मतलब काई छ कन कतो, इस घण छ, गिदेर कडीर माई निकळे छ। आपण आध्यात्मिकंगा महाराज देखेन तो सारे भगवानेन दिकारो छी, अन अतरा गायक, अतरा रागालय, कु असली साध्यम महाराज? हाँ, ई काई कन कतो कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता पर डिपेंड when रच। हाँ। साधुन साध्यम वेनी जणो काम काई रेनी। हाँ। साधु सर्वज्ञानी, ओन सेर माई अवेयरनेस रच। अन कनाई एक साधु बणजना आगड़ा काई कतो भावना। ओरो मन सारी परगळन भगवानेन कीर्तिंच, स्तुतिंच, अन हनु हनु मार सरीकी कुणी रावाल नानकी नानकी काढ जना ओर माईती भक्ति करणो तयार वच। यस। अन कोई हम भगवानेर गीत गायेनी, हम भजन बोलानी कन केवाळ वो साधुच कोनी। साधुच कोनी। कसेन कतो साधना, साधु काई करच, साधना करच, साधनार माई भाव आवच, भावेर माई ओर वैराग्यती गाव भगवानेन स्तुति करच, काई वो विनती करच, ओरो भजन बोलच, गीत बोलच, आवच। तो आपण मावलीर बकरा मारच ना, ए मावलीर माई काई करच कतो एक कडी निकळच। तो वात घणे लंबी चौड़ी छ, पण तमेन ब्रीफ गा केर वासु म काई केरो छू कतो हनु बोलच जना, चाल र झांपला डूंगरेन चाल र, नानी मोटी काट झांपा, जीना बारीक चीर र, ओरो बणाल सूंट रे, हा रे हा। सूंट कतो काई छादला। छादला, सूंट। ओना आपण सूंट काचा। सूंट काचा। तो हनु छादला बणा लेताणी कचन, ओन पछ छादलार आंटो बोल, देख भगवान, ओन ओको बुद्धि दिनो, छादलार आंटो सीको, छादला बणायो तो आवड़ा कट्टा, 100 छादला बणायो, हाँ। कट्टा भांद दिनो, माथे पर मेली दिनो। मेली दिनो। अब कत जावणो याडी, तो मधुरा नगरीन चाल कला। मधुरा नगरी। मधुरा नगरीन चाल कन कदना, वो मधुरा नगरीन जाव। मधुरा नगरीन जाव जना काई वे जाव कन कतो, अब सारे गाम फर, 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 वो फरू कर। एन जरा वळा येत थामा वातेन। एन येत सपनेमा का उंदाड़े, वो मधुरा नगरीर माई, मधुरा नगरीरो एक राज र। ओ राजेर राणी नाम फूला राणी। फूला राणी। हाँ। तो ये कुण छ कतो सुरा सादेर याडी बाप छ। सुरा सादेर याडी बाप। याडी बाप छ। हाँ। तो विषय काई छ कन कतो, ई जना अब सुरा साद तो लारती पैदा वच, हाँ। आंग काई वच कतो, ओ राज अनि ये राणीर बेटी बेटा छेई छ। छेई छ। गोडू। हाँ। ओन आपण वात्या गोडू। गोडू काचा। तो बेटी बेटा छेनी, वांजुआ काचा ओन। वांजुआ कतो सारी भारतेन कळच। हाँ। तो वो वांजुआ वेते, तो ओर घरेर माई बांदी वांजुआ। ओर घरेर माई गावड़ी वांजुआ। गावड़ी वांजुआ, से वांजुआ। भ्यासी, कोतरी, ओर घरेमा काई चीजे बिस्सी काढ केली वांजुआ। वांजुआ। वांजुआ रे। वांजुआ जना ई काई काळ असो काई, अवड़ा राज किदे, पछ काई करा, ई से कोटा, ई सोनो, चांदी, रूपो, रुपया, केन चंदा। काई चंदा। कन केले ताणी पछन वो भावनाती काई किदे कन कतो, हनु दाड़ी चिंता करन रोवे, अन धोका वोई भी अच्छी भक्तन रे। वो ज्वालाजी माता, वो जगदम्बा याडीर, वो भक्तन रे। भक्तन रे जना काई वेगी कन कतो, ओरी भी सपना येत जना येन बोलो तो। केने आपण झापला भगतेन जना याडी बोली ती, जना काई करच कन कतो, ओज रात वो फुलाराणी सपनेमा जान बोलच की, याडी, सवार एक साधु तार घरे पर आयेवाळो छ। आयेवाळो छ। ओन तू वळख ले। छादला पाडलेन जारो। हाँ, वो काई को एक चीज वेचेन आये, तो तू ओन वळख ले कन। चीज वेचेन की भी केनी, तू ओन वळख ले, वळख ले। वो साधुर तू बचन ले लीस तो तू ओन बाटी मळ जाय। बाटी मळ जाय। वो साधु कन तू ग्रहण कर ले छी ओने। हानो कता नहीं। जना पछ अब ई केरो, अब वो प्रभाती उठी, हुंगळी पाणी कीदी, सारी गड़ धोरा नाकी, झड़कार नाकी, अन से तयारी करन बेटी देखरी, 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 प्रभाती शाम ताणो दाड़ो तक तक एक परस भरो दाड़ो रेगो। हने दाड़ो सारी गमगो आव कन की याडी कोई आये नी। आये कोनी। कुकन करू काई, कोई मांगेन आयेवाळो आरो कोनी उंदाड़ घरे मुणा के। कोई गुणिया बजाय तो आयेवाळो छेनी, तो कोई हनु भगवाधारी छेनी, तो कुणसी मांग खावणेरी बेस भी आरो कोनी घरे। कोई वारे कोनी। अनि ई काई करो, देख, वो गड़े कन कसेन जावची। छादला आवड़ा गड़ेर माई मार छादला कुण लिये? वो सोनेर छादलाती झटकेवाळ। हाँ। मार लकड़ी छादला कुण लिये? वो गड़े डेन जाय नी। ई काई करो, सारी मधुरा नगरी फर। फर, वो तो जाय नी। फर, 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 फरन चिमटा से चूटन, काळो भूत से नूण ऊपर तेररो। वाह। काळो कट जीवड़ा काई, तड़को पड़ पड़न, अन ऊपर से नूण, नूण फाटरो कच जीव सारी, अन माथे वर कर, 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 हारगो, थकन काई कीदो, अब शीळ छाया, मोटो बंगला, वो बंगला कन जातानी, वो तो बेसगो। बेसगो। अब हकारो सूट लेलो, याडी सूट, सूट लेलो, याडी सूट कन हकार। हकार। हकाररो तो कुणी को हकाररो छ, ई मांगेवाळो छ को कुण छ कतानी के राणी धासन आतानी बार आन देखच। देखच तो वो कळो कर देखो तो जीवड़ा सारी गंधारो। अन वन देखतानी कुणी को एक तो आयच। हाँ। अरे बाबा आजो। कतानी केन जान दरवाजा खोलतानी याडी, बापू तू कुण छी काई कतो याडी म परम्या सादेरो बेटा छु, मार नाम झांपला भगत छ। झांपला भगत। कन कतो राणीर से रोवाड़ा कटे लाग। अरे, अतरा दाड़ेरो 12 सालेरो मारो सपनो। याडी आन मन बोली सपनेर माई। ईज मारो भगवान छ। पण बापू अजी काई काई छ, काई म देवीर भक्ति करू छु। तो याडी म कनाई असो काम मन आये नी। पण याडी सपने मान बोली ती कि म ये चीज जान तू वेच, आणि येर तोन पिसा रुपया मळच, तो मार पुजार काढ कन कीच क लागो। हनु कीच काई, तोन कना कीच, फलाणे दाड़ी कीच। अरे ओज रात सपने मा बापू मन आई। मन आईच, मन बोलीच। तो भगवान याडी तोन मार वासु मेलीच। बा तू मन बचन दे। बचन दे। तो काई वेगो याडी तोन? तो मार घरे मा से वांजो आज क लागो। हनुच काई याडी? तो आचुच। परवा छेनी, म याडीर पुजार काढूचू। कन के दाणे झांपला भगत काई कीदो छ कन कतो। याडी क लागो, तू ले ल छादला। म गरीब छू। मन ये छादलार एक आटना को पावला को देना कतो, म जाऊं छू आंग कतो। ये सोई छादला म ले ले। घरे मा मेला ले दिनी। मेला लेताणी कचन अन क लागो धासन गी कच माई, अन हीरा, मोती, हीरा कतो वज्रालु। वज्रालु। हीरा, मोती, लाल, जवारा कच छादला भरन मोती भरन लाई कच याडी, अवडा छादला भरन लाई कच। लाई तो काई छ, धोबो एडे। काई छेनी काई। हाँ। तो काई कीदी कच? ओ धोबो हनु मांडो कच। अरे राम, छादला वत मेल दिनी, फरंग घरेर माई धांटी, अन नवो साडो माईती ख्याची कचो पीळो पीतांबर, साडा कन कतो पेना माटी बाई भांदेर चीजे असीज रहो। वन माटी भी भांदेचा, बाई भी भांदेचा। असज रहो लांब चीजे हनु लांबी पीतांबर साडी कन कचनो, वन माटी भांदे, बाई भी भांदे। तो माटी धोतीर नहीं भांदे, बाई काई करे साडीर नहीं भांदे। तो असो पीळो पीतांबर साड ख्याची कचो असो पाटेरो साडो, तो 12 गजेरो साडो। वाह, 12 गजेरो साडो। 12 गजेरो साडो। हाँ। ख्याची कच, लाई कच पीतांबर साडो कचन ओर जीव सारी ढंका नाकी, खोळो मंडा दिनी, पोटली भांद दिनी, जान अन सेर भरे मोती, अन सेर भरे आका, पाली भरे आका, आका कन कतो, ये नवरत्नाले मा समथिंग, काई को लाल जवारा सरी कुणसी को एक चीज हो। तो येन वो भर दिनी मोती एसे पाड़े तानी जो क लागो जान एचले, एचले तानी येर क लागो पूजा रकाड तो। रकाड। तो ये पूजा कना, ये तक तक अब पूरो चांदेर दाड़, पूर्ण चांदेर दाड़ अब पूजा रकाड़े वाला। पूजा रकाड़। तो पूजा रकाड़ दिने, जंगलेर माई पूजा रकाड़ मेलो, ओर झोपड़ी। हाँ। जंगलेर माई पूजा रकाड़, तुळजा याडीर अबड़ी मूरत, ओर माई मूरत घड़ा, अन पछे याडीर पूजा, वो तो बकरा काटन, अन ओर रकाड़ मेलो। तो याडी रात निकली होती ती, गड़े पड़ती देख री, हाँ। राज सोवणो, राजेन मालम छेनी, कसे को तो प्रयत्न कर, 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 मर्द मनार बात काई ना। हाँ। ए वेगी प्रयत्न वेगी, हजार प्रयत्न वेगी, आजी काई करेची? छोट! छिचार छेनी कोई छी। कुणी कुणी राजे मा छोड़ो कोई कोई खाजे। कोई कोई खाए। कसे ना वडा करेची, हाँ। हनु पता नहीं केने पछ। काई करच कन कतो, राजू रिस्क करच जना, ई चमकती चमकती काई करच कन कतो, याडीर संदेश छेनी। केतानी केन, राजान सोए देतानी रात 12 बजे निकली याडी। तो कु निकली, एक साडो भांदी, मुणा तो से गेट बंद, पछ दरवाजा पर ओर रचा, रात राणा राणी जारी कन कतो रक्षक भटू लार जा। लार जा। पछ इसे पिद्दा ततंग मेजा। पछ केनी मालम वेर छे काई करनो। तो लारती साडो भांदतानी अन वो साडे परती साडेन झल्लेन हेट उतरी याडी। गड़े परती उतरतानी लार फुलेर बागेर माई निकली ढीलो, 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 ढीलो। एक घुघरा बाजच वो टांगे पर वो पट्टीले घुघरा रचनी, बाई मनक्या। तो वो ऊपर चढ़ाली दिनी, अन ढीलो, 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 मदरे, मदरे निकली याडी तो जाव तो 4 बजे कुकड़ो बोल रो। 4 एक। वो टाइम में पूछी। पूछी तो याडीर साई रात पूजा रकाड़ो, राणीर वाट देख रो, कुकड़ो बोलगो, कुकड़ो बोल रो, वो टाइम पर 4 बजे रात पूछगी राणी। पूछगी तो याडीर पूजा रकाड़न आरती मारती से बोला तानी। आरती माई काई कतो, याडी लेगी येते ती कपूर मपूर से लेगी। तो काच केरी वाडी मा कपूर केरो दियेलो, काच केरी वाडी मा कपूर केरो दियेलो, जगमग जोत लगाई सारी रात ये, तुळजा तारी आरती सदा सदा, भवानी तारी आरती सदा सदा, सदा सदा याडी झापाने भाई, सदा सदा याडी साधुने भाई, याडी तारी आरती सदा सदा, मावेली तारी आरती सदा सदा। अशी प्रकारेरी आपणी कई आरती छे एर माई। तो ओ आरती बोलतानी आरती उतारन, प्रभातीर आरती काई कन कतो, अंडले मा मंडल गुड़ी झंडा जोत सवाई। तोळजा याडी री आरत बोलू, याडी मनेगी रे भवानी मनेगी रे। अंडले मा मंडल गुड़ी झंडा जोत सवाई। हिंगळा याडी री आरत बोलू, याडी मनेगी रे भवानी मनेगी रे। हनु आपण तो ई महाराज अब बोलायना आरती అంటే तोळजा याडीन बेसाड़ेर विधानमु जन्नती स्टार्ट वी। हाँ। कतो ई आपण घरे जेर जोगन घरे मा भवानी मेल मिले छ, हाँ। से तोळजा कीदे काल दसरा पूजे। हाँ नी। कतो ई दसरा विधानम जन्नती स्टार्ट वी। हाँ नी, हाँ नी, हाँ। जन भवानी हनु सपने मा हनु मन पूजा कर कन की जना हारती अब ये पाटलु, ये गीत, ये भजन जन्नती स्टार्ट वी। असल वो कसन कतो अब रात सांडे मा आपण जान देख रे छा। से तानी हनु पालकी भांदन, मंचिगा भवानीन मेलन से बगरा मगरा काट रे, पूजा कर रे। बट वो असल कन्नाती पैदा, कन्ना स्टार्ट वी कजो कन केनी मालूम छे। मालूम छे। अब तम के जना, कतो ई से जरगी जोकुन रियल स्टोरी। हाँ नी। कोई ऊहातीतम कोनी, कल्पितम कोनी। हाँ नी। कतो कतरा वर्ष हेटा जरगी वी महाराज जी? तो विषय काई छ कन कतो, येन कन्नाती कन कजनो आपणा अंदाजा लगा सकानी। हाँ। परमिया भगतेरो बेटा म काई को, ई झांपला भगत कन को। ओर बाप ओन शिकागो जणो वाते कन को। तो बस आजी कतरा आंगेरी वी। हाँ। कोनी के? तरतरालगा कन्ना। अब तेलुगुर मा एक बोल छ। కొమ్మ చెక్కితే బొమ్మరా, కొలిచి మొక్కితే అమ్మరా. అమ్మరా. ఆదికే ఇది పాదురా, కాదంటే ఏదీ లేదురా. तो विषय काई छ कन कतो, एर माई आपण काई कतो, एक कष्टजीवी कष्टम करजना। आ कष्ट चेसी चेसी काई करगन कतो, एक సేద తీరడం కోసం, रिलैक्सेशन కోసం वो काई करे कतो आड़ पड़दना। अरे, जरा वो हार जा, थक जा, अब हम कर सकानी कन के। जर्रा बड़ा रिलैक्स लेते कम काई वे जागन कतो गुंदने, फरन जर्रा रेस्ट लेते कम एक एनर्जी करणो फरन स्टार्ट हो जागन। हाँ, ओके। फरन उठन वो काम करे। काम करे। अरे, ई काई को एक भगवान छे, एक शक्ति छे। शक्ति छे। ई आपणेन चलारी छे। चलारी। असन कतो, एक हद तक एनर्जी एंड वेजा जर पच, 10 सेक रिलैक्सेशन माई फरन शक्ति कतीती क्रिएट वेरी छे। आपण धान खामा तोई, न खामा तोई, कुणसी चीजें अंदर ला तोई, न ला तोई, आपणेन एक शक्ति कोनो रिक्रिएटिविटी जरगरी छे। महाराज, आपण कतरा वरकू पढ़े महाराज? चदव मेले कोई स्कूल, कॉलेजेस से? कसन कतो अत्रा हिस्ट्री गोरमाटीर, अत्रा असल तोळजा याडी कन्नाते पैदा वी, असल तोळजा याडीर विधानम काई गप तम केचो, हारती वो असल ओके सॉन्ग्स पाटल सामलतो, कसन कतो, रास वरकू गोरमाटी समाजेमा बाबा भक्तुले तयार वेगे छा। तांडे तांडे तयार वेगे छा। हाँ नी। जो वो तांडे तांडे पच भक्ति कररे का, लेदंटे अजी काई ना बिजनेस कररे का, जो वो जनालन मालूम छा। तो तमार सरक महाराज जन तम काई पढ़ेलक मेले छो? हाँ, मारे घण कम पढ़ो छु मैं। अन मार पढ़ाई ने काई पढ़ाई कन केनी। हाँ। ही जो ब्रिटिश वाले आतानी एक एजुकेशन सिस्टम घालतानी, एक सब्जेक्ट क्रिएट करतानी, अन अब काई कतो आजेर एजुकेशन एन म को मानुस कतो वन एक ज्ञानम चदोगन म कोनी। जस्ट काई कन कतो पेना बाप धारी यारी गड़ी वेती ती। वो गड़ीर माई गावड़ी चरायन, भैंसी चरायन, जना काम करते थे लोग जातानी। हाँ। तो अब काई वेगी छे, जना कसे न कतो उंदुर मनी क्रिएट करेन, उंदुर व्यवसाय करेन, उंदुर गावड़ी, भैंसी, उंदुर संपदा, वेल्थ, वेल्थ आसु काई करते कन कतो, wealth and property आसु जना बाई रखाड़ते थे। बाई, बाई, हाँ। तो आज काई कर रहे छे, डिग्री लो, PG लो, PhD लो करतानी, एक मोटे मोटे सदु सदुतानी, फरन पेद पेद कंपनी ले मा जॉब कर रहे छे। ओसे कोनो धनिकुलु। धनिकुलु, हाँ। अन उंदुर ये फरन काई कर रहे छे, जीताल छे। वो वर्ड चेंज भी कोनी देख तो बाई जू। बाई। हाँ। तो आजेर चदु काई छे कन कतो जस्ट उंदुर प्रॉपर्टी ने, उंदुर वेल्थ ने, संपादन इंक्रीज करले आसु, ई टेक्नोलॉजी कन कजगुणो काई छे कन कतो जस्ट उंदुर वेल्थ, अकट मोट मोट कंपनीस, कंपनीस। తర్వాత ఏదన్నా ఇప్పుడు ప్రభుత్వమైన ప్రభుత్వ సంపద, వెల్త్, వీటన్నిటిని ఇంక్రీజ్ చేసుకోవడం కోసం ఈ बायांगुन तयार कर रे छे। यस। ऊ एजुकेशन केरे छे। पण ऊ काई एजुकेशन कोनी, ऊ काई नॉलेज कोनी। कोनी। ऊ काई कन कतो जस्ट एक दोरागारी दोड्डी काडा फरन एक जीत आला, साधुर विषयम। तो जावत काई कतो असल ज्ञानम ऊ कोनी। आपण भारतेरे माई तरतरालगा आपण साधु संतेर संतति छा आपण। साधु ऋषि मुनि, ओके। ऋषि मुनि जनेर आपण वारसुलम छा। ऋषि मुनिलु आज कोनी कोनी लक्षల సంవత్సరాల క్రితమస్ ब्रेन सर्जरी करगे छ। अन आपण ओल्ड तेलुगु सिनेमा माई दिकाळच एक दंडकम झल्लेर ऊ एक आरसीर मुणाक हनु करच तो आरसीर माई वोन कत काई जरी जणू दिकावच। तो कंप्यूटर आज कोनी, कोनी లక్షల సంవత్సరాల క్రితమస్ आपण कंप्यूटर कजकुनो स्टार्ट वे मेली छ। कतो भारत संततिर माई काई छ कन कतो ऋषि मुनि जनुल वारसुलम छा। ढेडिया रेद, ओडिया रेद, चबारी रेद, बामण रेद, कुड़ी भी भारतेर माई हुए जगुणो जो ये नरलोक छ, ये से साधु संत ऋषि मुनिर वारसुल छे। अन बारती, बार कन्ना, बार प्रांतालेती कन्ना, एवढी दुसर दुसर देशेती आताणी नेर माई कलती वेगे छ लोक। पण आंगा आपण कुड़ी भी विये भारतेर माई जलम लिदे, भारत उंदरो जन्मस्थान छ कन कतो ये ऋषि मुनि जनेर वारसुल छ, उंदरो संतति छ। आपण ऋषि मुनिलेर संतति छा। अन आपण अब हिंदू धर्ममेर प्रकारम जावतो गुडे, फर्स्ट कोण सृष्टिंचबडच, ये अंडपिंड ब्रह्मांडेर माई सृष्टि जरगतना काई कतो एक परब्रह्म, परब्रह्मती शिवम, शिव कंती शक्ति, ओर तरवाता काई कतो शक्ति कंती फरन त्रिमूर्तुलु, त्रिमूर्तुलेर फरन भार्यलुगा काई कतो फरन ऊ शक्ति त्रीगा डिवाइड वेताणी त्रिमातलुगा, तरवाता एक ब्रह्म, ब्रह्म काई करच ओर ज्ञानमेती చాలా ఏండ్ల సంవత్సరాలు वेद पढ़जेर पच काई करच कतो सप्तर्षुलेन सृष्टिंचच। ओ सप्तर्षुलेन फरन काई करच कन कतो उंदुर जोड़ो वाड़ो फरन एक क्रिएटिविटी करच। न ओ सप्तर्षुलेन शासिंचच। ब्रह्म काई करन कतो तम ए जातिन पैदा करो कतानी। जनाज आपण गोत आवच। ब्याग जावच, आपण ब्याग जावतो पराशर गोत्रमु, भृगु, अबे सारी गोर संतति काई कतो भृगु महर्षि गोत्रम कन केरावच। भृगु महर्षि गोत्रम। भृगु महर्षि। हाँ, भृगु महर्षि आपण मूल पुरुषुडु। ओके। मातंगी महर्षि ढेडिया ऊर काई कोण, मूल पुरुषुडु। అదే విధంగా बामणेर माई पराशर गोत्रमु, तरवाता अंगीरस गोत्रमु, हनक तनिकेन से गोत्रालु, ऋषि मुनिलेर गोत्रालु आस कतो, ए भारतेर माई हुए जुनो ढेडिया, चबारिया, कुणसी वर्गमेर रेद लोक से ऋषि मुनि जनुलेर संतति छ। तो महाराज, तो विषय काई छ कन कतो, ऋषि मुनि जनुलेर संतति छ, ये ऋषि मुनि जनुलेर वारसत्व संपदा काई छ कतो ज्ञान छ। ज्ञान। ऊज वेद पुराण छ। वेद पुराण। ई केरिको बामणेर कन मत समझो तम। वेद पुराण कन कजुनो एक ज्ञान छ। एन बामणेर कन समझताणीन तमन, ओन बामण काई करलेरे छ, सीखलेताणीन, ओन एक संपदा आसु वाड़लेरे छ। अरे सीखो भाई, तमी सीखो, तमी वेद मंत्राल पढ़ो, तमेन भी बामण। अरे वेद मंत्राल पूजा विधानम आवजुनो कुणी भी बामणच। हाँ। एन वेदज वात, ई वात वेदज के मेली छ, ई बामणेर छ कताणी तम ज्ञानमेती दूर मत हो। अन विषय काई छ कतो, అప్పుడప్పటి జన్నార్ కాలమాన ధర్మాన్ని బట్టి జన్న కొన్ని స్మృతులే आई। अब చాలా मनक्या मनुस्मृति पर एक चर्चा करू करच। ओर माई हनु छ, हनु छ, हनु छ कतो सही बचा, आपण से वेंडी वेताणीन, अडवी जंगलेन झल्लेताणी भटकरे जना, आपण से दारू सिंदीर बोटी माळीर व्यसनेर माई पड़गे जना, बामण दसे हुशारी वेताणीन, ओ बोटी मास माळी से छोड़ देताणीन, ओ काई किदे छ कन कतो, एर माई ओ लके पड़ेरो दसे सीख लेताणीन, उंदुर अनुगुणंगा कोन्नि कोन्नि वाक्यालु చేర్చి लिदने छ। अनिंत मात्रान सारी वेदमेन तप्पु पकड़ेर अवसरम छेचा। ओ काई किदे छ, उंदुर आधिपत्यम कोसम कोन्नि कोन्नि रूपकल्पना किदे छ, ओ मार्पुलु चेर्पुलु किदे छ। पण असल वेदेर माई हनु काई मतभेदम छेचा। महाराज, अब गोत्राले कन जाई जना एक नानकी वात महाराज। आपण गोरमाटीमा चौगत चौहान, बारगोत पमार, 27 पड़ा भुक्या, 52 पड़ा वडत्या कन कांचा। अन कोन्नि चोटला बाणोत, पोड़ा, बाणोत कसो कोन तरा नाळी गोत्रम जारी छ। कोन्नि एरियालेमा चौहानेवाळ, वडत्या, राठोड़ू, अब ये ओके छ। बट बाणोत कसो कोन ये गोत्रम महाराज, कोन्नि एरियालेमा भुक्यावाळेन वाया कर, राठोड़ावाळेन वाया कर, तो वाया करेनी। असल ई गोत्रालु कन्ना स्टार्ट वे महाराज? असल एन पैदा किदे जको कोण? अनि ई बाणोतेर काई छ? अबेलुगु చాలా వరకు अब ये प्रेजेंट जनरेशनेमा असल बाणोतन भुक्या कजो कोन असल उन डिफरेंस मालूम रे कोनी। कोन्नि चोटला करलेरे वाया, कोन्नि चोटला करलेरे कोनी। असल एर ऊपर काई तम महाराज, अजी आपणेमा ढाडी एंड सनार बंजारा, ये बंजारा भी छ। पछ ये आपण वडत्या इंदेन वाया करले वचु का करेर छेई का, इंदेर ऊपर 2 मिनट मारा। हाँ, तो 2 मिनट तो खुटेरी वाते कोनी, तो नाकोणो क्वेश्चन तो दी दाड़केरी वाते छे। फिर भी म ब्रीफ केन ट्राई करूछु। विषय काई छे कन कतो गोर बंजारार शुरुआत कन कसगुणो बालाजी दास राठोड़ कताणी के, भुक्या बालाजी दास राठोड़ कताणी के, भुक्या बालाजी दास राठोड़। राठोड़ कताणी के, वो काई किदो कतो 32 types of books लखतो। ओके, 32 टाइप्स, रकालु। बंजारा वंशावळी चरित्र, बंजारा आचार पचार, सेलवाराज शनिवाळेर उग्गु कथा, राधा मोला ड्रामा, कताणी के चाला बुक्सले, चाला रकाला बुक्स लखतो। तो विषय काई छे कन कतो, ई भुक्या बालाजी दास राठोड़ भद्राचलमेर वेतो। भद्राचलम। ओर परिवार छ, ओर बेटी बेटा, ओर नाती पोत छ। तो वो कोई राजयोगी छ। राजयोगी कन कतो, केन कछ कन कतो, ये संसारम करन, अगडिया वाया नात्रा करले ताणीन पछ संन्यासीन छ। फर्स्ट वाया से करन पछ संन्यासी। पछ संन्यासीन छ। ओके। तो वाया नात्रा करले ताणीन पछ वोन राजयोग प्राप्ति वी। योग साधना करतानी वो काई किदो कन कतो, वोन राजयोग प्राप्ति वी, वोन राजयोगी कन कछ। तो वो काई किदो कन कतो, इससे हनु आपणेर दाखल आलोचना खातानी लगभग एक 70 years back, 70 years back वो काई किदो छ कतो जन्नार से मौखिकंगा अब्बब्ब भूलगे छ। आपण इतिहास मार चिन्नतनमे तानु सांभळो। अंटे रामायण महाभारतालु फर्स्ट इतिहासालु अंटे नोटि द्वारा चेप्पे कथलुगा रेरे तानी पछ कुणिको लखेच उंदु। जो आपण बंजारार इतिहास भी ढाडी भाट ऐसे कथल कहानीलुगा केते ते। तो वोज आधारंगा काई किदो छ कतो ब्रह्मांडंगा लखमेलो छ। तो ई बालाजी दास राठोड़ कन कजनो ओर स्वतःगा लखो छ कन कतो, ये स्टोरी मन कर्नाटकार माई सांभळो म, महाराष्ट्र माई सांभळो म। एक स्टोरी। हाँ, ये स्टोरी सांभळो म। जना म काई किदो छ कतो ओर बुकेन म प्रामाणिकं छु। तो एर माई काई छ कन कतो गोर बंजारा जात कतेती शुरुआत वी कन कतो, आपण आंगा राजपूत वेते ते। ओ राजपूत कुण कन कतो, ई श्रीकृष्ण भगवानेर कालमेर माई काई वेगी कन कतो, श्रीकृष्ण भगवान वो रेपल्लेर माई एक 16-17 संवत्सरालु गडिचिन तरवाता, वो काई कन कतो, वनेक, वो श्रीकृष्ण भगवानेर स्टोरी माई काई कतो, अरे कंसराज तारी याडी बापेन बंदी कर मेलो छ, तारी याडी बाप होतच छे, ये यशोदा नंदकुमार तारी याडी बाप कोनी, कन कजना पछ वो मालम करले तानी जान ओर याडी बापेन देखेन जावजना कंसराजेन संहार करे टाइमे ओन जावजना काई करे कतो आंग आंग ये रेपल्ले ती वो निकळ जारो, ओन मालम भगवानेन मा हाटो ये आवनी के तानी। न काई करे सकन कतो ओर गोपालुरु, ओर लार नाचे कुदेवाळ छिचार गोपालुरु, अन गोपिकलेन काई करे सकन कतो एकिन एकिन सेन मिळाकत करतानी उन जोड़ो करे। जोड़ो, ओके। जोड़ो करतानी काई करे, ओर गावड़ी खाडू से व्याट सेन। तो एर माई राधा दादी अन मोला दादा। कृष्ण भगवानेर राधा नाळी, अन एमा गोपिका अज्जेक राधा रच। ओके, एमा अज्जेक राधा। हाँ, अंटे अष्टविध नायिकलु ओर एनिमिदि मंदि भार्यलु कृष्ण भगवानेर, ऊ जाता अडिशनल गा ओर प्रेमिका कुण कन कतो राधा माई। हाँ। ऊ राधा माई कोनी। अज्जेक गोपिकार माई अज्जेक राधा रच। हाँ। तो ऊ राधा ना ई मोला कन कजनो गोपालुडेन काई कर सकन कतो, इंदन दोईन भार्या भर्तलगा उंदन ये करतानी, उंदर लार भवैया कन कजनो एक ढाडीन, भाटेन। भाट। हाँ, एक ढाडी भाटेन काई करच, उंदर सोबत करच। सोबत करतानी उंदन कोंता गावड़ी देतानी उंदन मेल देच। तो 12 साल बीत गे। अन कृष्ण भगवान काई कर सकन कतो, तम इदे ई ला तमार लार छ जगनो, ई भवैया कन कजनो, ई गाव गावच, भजन करच, हरि संकीर्तना, राम संकीर्तना, हरि संकीर्तना करच। करजना ये कदल कहानलु, बुर्र कदलु असी कदना काई वे जा सकन कतो, तमेन संपदा आवच, वो संपदा ती तम जीवन बितावो। अन ये गावड़ीर घी आव, दूध आव, एन भी एचले आसु, एर केकड़ा आवच, एन भी एचले आसु। पण तम कत्ती भी ई हरि कीर्तन संकीर्तन करते करते, मार गुरिंची धर्म प्रचार करते करते तम काई करो कतो, कत्ती भी टांडेर माई तीन दाड़े ती ज्यादा रेर छी चा। तीन दाड़े ती। तीन राते ती, तीन दाड़े ती ज्यादा रेर छी, तम धर्म प्रचार करते आगे निकळ जाओ। अनु कजे क्रममेर माई काई वे जा सकन कतो, 12 साल बीत गे, इंदुर छिजार वेरे कोनी, ए भी वांजुवाज वेते। जना काई कर सकन कतो, राधा माई कृष्ण भगवानेन तलचत, कृष्ण भगवान ओर सपने मा बोलच, तू तीन गडेर तीन बेटी बेटान तू दत्तता लेले। एती एक नव संतति कन कजनो तैयार वच। ओके। अनु कताने एक नव समाज कनो पैदा वच कताने कृष्ण भगवानेन आदेश दजना, वो काई कर सकन कतो, चक्की गडेरो चव्हाण, आलिया फुलिया गडेरो पमार, जोधपुरेरो राठोड़। ये तीनी राजेर गडे परती तीन बिटबिटान मांगलच, दत्तता मांगच। मांग जना काई वेजाच कन कतो, ये तीनी गड कत आवच कतो राजस्थानेर माई आवच। चक्कीगडेर चव्हाण, जोधपुरेर राठोड, आलिया फुलिया गड, वोन उदयगड कच, ओ गडेरो पमारेन लेलेताणी, अन तीनी छिचारून पाळच। पाळ जेर पचा उंदुन छोरी कुण दे, ओ छिचार मुटियार वेगी। तो उंदुन छोरी कुण दच, उंदुन छोरी कुण दच कन कतो। अब काई कररी, फरन 12 साल, छिचार 12, 13, 14 वर्षेर वेगे जना, फरन जाताणी राधा माई काई करे, एक गंगा नदी थाटी पर, वो परले साइडेन जाताणी काई करच कन कतो, परले साइडेन जाताणी वो तपस करच, तलकिंदुलगा तपस करच। ई तपस येता करूच करच, कठोर तपस दाड़ी, ये स्टोरीन जरा इतर करदा। पर काई कतो एक बामणापल्ली गाम रच। बामणापल्ली। बामणापल्ली। बामणापल्ली ग्रामणेर माई कतो अब वोन अग्रहाराल कच। तो मोत्तम बामणज र वोमा, दूसर जाते वाळ। तो मोत्तम बामणापल्ली कन एक गाम रे। वो गामेर माई एक आचो नाम छ, अब मन टके हरदारी कोनी मन। एक बामण रे। वो बामणेर गोंडनी छेनी। ओर बाई मनक्या ओर वाइफ समागी। ओर तीन बेटी रे। कामरेची, मोदरेची, नागरेची। नागरेची। अन परशुराम कन कचनो ओर एक बेटा रे। परशुराम, ओके। उ नानका कुंडा, ये तीन बेटी। तो ये विषयम काई छ कन कतो, उ काई करे दाड़ी यायावार वृत्ति, यायावार वृत्ति कतो भिक्षाटन करताणी ओर बिड़बिड़ान पाड़रो, काई छेनी गरीब, ओर घरे मा दाना दुनी काई छेनी, दाड़ी मांगन पाड़रो। तो बामणेर माई एक नियम रे, बामणेर गामेर माई, 12 साल वेनी जेर छोरी, आंग छोरीन वळा देणो। 12 साल। हाँ, कतो छोरी मोटियार वेनी जेर आंग। आंग पेली कराना को। वाया कराना। जनुमा भळेनी जेर आंगज, वोन वाया कराना को। हनु न कर कल तो इसे मैला पड़जा गाम सारी, अरिष्टम केतानी केन काई करच कन कतो, उंदुर एक कट्टु दिटलु रच। तो एन बाप याडी रतो कळती। बाप काई, काट बापेन कळेनी वाते। बापेन कळेनी जना काई केते, देखे देखे मा वो छोरी, वो गरीब रे काई, वो छोरीन वळाया कोनी, मोट कुंडीन वळाया कोनी, वो कुंडी मोटियार वेगी। वेगी। वेगी जना, काई करन कतो इसे ये गामेन, वो गामेन, वो गामेन, माला वेजा, वो टाण घर वाळेन से माला वेजा, माला वेजा तने काई कर सकन कतो, अरे, ई करेक्ट पद्धति कोनी, तू एते ती निकळ, निकळ। हमार गामेन मुप्पु आवजा, अरिष्टम आवजा, एर हम प्रायश्चित्तम करनो, ई करनो, ऊ करनो कतानी के, वो काई कर सकन कतो, वो क्वारेन वाती वेलवेस नाकच। तो ग्रामेम माती उसे तट्टा बुट्टा सदर लेतानी काई छेनी, कट्टु बट्टा ती, वो कुंडी उन बला लेन, कुंडान बला लेन, रोतो, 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 काई करू, ई मन कळी कोनी हनु कतानी केन, रोतो, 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 काई कर सकन कतो, एक जंगलेर माई डगर जावच। जंगलेर माई डगर जातानी रात अब इंदुर कुकन पाळू, दाड़ी मांगन तोई घाल रोतो, गामे वाळे वेलवीस नाके, अब केर तक केर घरुवा जान मांगू, काई करू, मा बंचू नी केतानी के लेतानी, रात उठतानी, अन वो एक लाकड़, वो कुड़गुना, सारो दाड़ो काई करे, वो कुड़गुना बोर चार खावे, चारोळेर गूंद, बोर खातानी। अन वो सांझ हार जा कुंडी कुंडा, हार जाना काई करे तो बकड़ी भरे, एक बकड़ी भरे, जंगले मा कती कोई जा, सो जा। तो रात पक्को, पक्को हार गे काई कुंडी कुंडा, उन कळेनी काई। ना पछे वो रात पक्को गाढ़ा निद्रा मा कुंडी कुंडा जाय देतानी, रात एक लाकड़ लान उंदरा दिवस मेल देतानी, न वो जान कती मर जागो, काई वे जागो, ओर पतो छे चा। राती उठे, उठतानी कुंडी कुंडा, ए, हमार बा लाकड़ वेगो, लाकड़ वेगो, बा, बा, तो लाकड़। लाकड़। उन कळेनी काई। तो लाकड़ वेगो, लाकड़ वेगो, से लकड़ी मकड़ी गोळा करतानी, कती को अंगार लातानी, ओर बाळ नातानी, लाकड़ेन बाळ नातानी, रोते, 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 पर वो चले जातो गंगा नदी कन, पर वो राधा माई तपस करू। तपस करू, तलकिंद। हाँ, तलकिंद का तपस करू करे। तपस करू करे जना काई केते, ये छिचार रोवे, रोवे, एक ने रोवे, रोवे, भूखे ती तरसे ती रोवे करे। रोवे जना राधा माईर काने ध्यान पड़े, ध्यान पड़े जना जावे, पर गंगा नदी लंगतानी छिचारून पर लंगा लावे। काई दो ना, हनु, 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 याडी कन मोट कुटी जरा कळ काई हो। उक्की, जना रे बेटा, माई, माई, कृष्ण भगवान मारा सु मेलो छे, ये तीन बेटी मार तीन बेटा ती वाया कराना। अब देख, चक्कीगडेरो चव्हाण, जोधपुरेरो राठोड, आलिया फुलियागडेरो पमार। पण ये तो वरत्यार जात छेनी। वरत्यार छे, बाणोती छे। छेनी, अब ये जाते तरवात आवच। तो विषय काई छ कन कतो तीन इन ले जातानी, काई कन कतो, कामरेची, मोदरेची, नागरेची। तो कामरेचीन काई करा कन कतो पमारेन दे, मोटो बेटा पमार। पमार। तो पमारेन दे, पमारेर वाया करनाक। करनाक जेर पछ, केन कन कतो, तरवाता आपण काई करच कन कतो, पमारेर बेटीन ओन then via करनाक। पमारेन काई कोण, कामरेचीन then via करनाक। तरवाता चव्हाणेन मोदरेची। मोदरेची। चव्हाणेन मोदरेचीन then via करनाक। तरवाता राठोडेन नागरेचीन then via करनाक। जना आपण बाई मनक्या गीत बोलच। मुडेरी देवी नाम, पमारेरी देवी नाम, काई हो नायका जेरो, न सावजन के दीजो। पमारेरी देवी नाम कांगरेजी नायका जेरो न सावजन के दीजो। चव्हाणेरी देवी नाम काई हो नायका जेरो न सावजन के दीजो। चव्हाणेरी देवी नाम मोदरची नायका जेरो न सावजन के दीजो। राठोडेरी देवी नाम काई हो नायका जेरो न सावजन के दीजो। राठोडेरी देवी नाम नागरची नायका जेरो न सावजन के दीजो। और पछ वडत्यार देवी कुण छ कन कतो? हाँ, वडत्या कत्ता याडी। हाँ, कुछ वडत्यार देवी नाम काई छ कन कतो, वो हसकी छ। हसकी। सॉरी, हसापुरी कन कच वोन। हसापुरी। हाँ। तो विषय काई छ कन कतो, ई वाते ई हनु चली जावच तो, ये तीन दिन तीन वाया करनाकी, वाया करनाकी जेर पछ, पेलो राठोडेर, पेलो काई कन कतो पमार। पमार। पमारेर बेटी हुवच। पमारेर बेटी हुए जेने, ओर भाई लार वेतो काई परशुराम। परशुराम। वो परशुरामेन दिने। जेर पछ, वो परशुरामेरन वो हुई जुणो बेटीर संतति ई बाणोत कताने केन, ई भुक्या बालाजी दास राठोड लको जणो भुक्येर माई छ। हाँ, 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 ओके। परशुरामेर हुवो जो कोनी बेटी? परशुरामेर कोनी। ई मोदरेची, मोदरेची। कांगरेची, कामरेची अन पमार। पमारेर हुवो जो कोनी बेटी? हाँ। अन परशुराम। परशुराम कोनी। मोदरेची, ई काई छ कामरेची पमार। कामरेचीरन पमार। दोई भार्या भरतल काई वो। उंदुर हुवो जणो बेटीन परशुरामेन, इंदुर भाई परशुराम। हाँ, हाँ। ये तीनी कुंडीर बामणेर कुंडीर बामणेर परशुराम। हाँ, इंदुर संतति मा, ई काई कन कतो, ई बाणोतेर, इंदुर 13 बेटा हुवे, हाँ, इंदुर हुवो जेन बाणोत के, बाणोतेर 13 बेटा हुवो जणो, 12-13 माई 13 जाते कन के। हाँ, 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 हाँ। ई एक स्टोरी। ई स्टोरी। అయితే जाओ तो वायर अब जरगरी जगोन हिस्टरी చాలా బ్రీఫ్, చాలా మంచిగా స్పష్టంగా केलाय। अब जरगरी जगोन काई कतो, भुक्यान बाणोत करलेनो करलेर छे। असल काई? अब तू आदिवच टोडस तो देखरे जणो प्रेक्षक टेंशन लागच। विषय काई छ फ्लो कन कतो, हाँ। एर माई काई विजाच कन कतो, ये पमारेर 12 बेटा हुए। हाँ। जनाज उंदुर 12 गोत, वो 12 बेटा कुण कुण वेते को, उंदुर नामज, उंदुर गोत्रालुगा। एर माई काई कतो वांकड़ोत आव, आमगोत आव, झरपला आव, इसलावत आव, भानी, तरभानी, मुंजाळो, తర్వాత नुनसावत, हनु, ऐसे 12 भाई, 12 गोते वाळा कुण कन कतो, ये पमार छ। चव्हाणेर छो बेटा हुए, चव्हाणेर छो बेटा कुण कतो, मूड, केळूत, कोर्रा, लावड़िया, सवाड़, पालत्या। ये छो बेटा, छो गोत चव्हाण वेगे। और पछ राठोडेर, अब बालाजी भुक्यादास लको जे भुक्येर माई हनु छ विषयाल तो, अजी कदल कदलगा कोनी प्रामाणिकल छ। आपणेर माई काई के मिले छ कतो, अजी एक कदनम प्रकारम काई छ कन कतो, कोई हनुज आपण पूर्वीकुलु पेद्दलु के मिलन वातेर माई काई छ कन कतो, ये नागरेची, मोदरेची, नागरेची, कामरेची, मोदरेची, नागरेची, नागरेचीरन राठोडेर वाया वच। नागरेची राठोडेर वायार माई उंदुर गुड़ाई अस्मानी सालेतनु छिचार वेनी। छिचार वेनी जना काई करच कन कतो वो, एक साधुन जान धोकच। साधुन जान धोकच जना, वो साधु काई कच कतो, वो साधुन अजी कुण कतो एक बलजा वाळान धोकच। एक बलजार संतति रच। वो बलजा वाळा तणे गुड़ाई धोकच, उंदुरी छिचार वेनी, इंदुरी छिचार वेनी। तो काई वेजाच कन कतो, वो बलजा वाळा धोकच जे टाइम पर काई वेजाच कन कतो, साधुन मालम वेजाच की इंदु नगड़िया बेटा वच। बेटा वच। जना पछ वो बलजा वाळेन कच की तमेन नगड़िया बेटा वच, अब अमकाणेर साल तमेन बेटा वच, तम बेटा वजनो पहलो बेटान मन देणो। वो जो पहलो बेटा। कन के ताणी बलजान एक साधु कच। साधु कच। वो साधुन जान कुण धोकरे? आपण राठोडन नागरेची। नागरेची। ये जान धोकरे, इंदुर छिचार छेनी काई। छे, हाँ। जना पछ काई वेजान कतो, सरेती के ताणी के। धोकच जे टाइम पर काई वेजान कतो, ये धोकच, धोकच जे टाइम पर काई जान कतो, और बलजार एक बेटा हुवच, वो बेटा लाताणी ने वो साधुन दच, न साधु काई करच, वो बेटान दत्तता ले लेताणी, वो बेटान इंदुन दत्तता दच। केने आपण ये भुक्या राठोड। राठोडेन दच। ये राठोडेर दच। जना पछ वो मांगे, ओन काई कन कतो भीख मांगे। भीख मांगे। ओन भीख मांगे। भीख मांगे जना काई वेजाच कन कतो, वो बाळा, हाँ, वो बाळान लायच काई? ना, वोन बाळा के। वो बाळा लाजे पच, इंदुर ऊ बलजारो कुंडा इंदुर घरे मान अडगु मेलो, इंदुर पेट पाक जावच। हाँ, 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 ये लायचो कन बेटा रतो, इंदुर पेट होटो पाक। पाक जा। पाक जा जना काई जा, ऊई भी बेटा होज। बेटा होज ना, होज नो बेटा समाज आच कतानी केन, पच उंदुन कुण सपने मान के सको, काई भी सको, वो तो काई भी गी कतो, वो याडीर आंकी भांद देतानी, वोन भीख मंगावच। भीख मांगच कोणा। तो मार बेटा मन दे दो याडी, मार बेटा मार गोदे दे दो याडी, केना दाई ओर खोळेम घालच। हुयो जेने। ना वोन काई कतो भीखा, भीख मांगे मंगाए जेर वास वोन भीखा कच। अगड़ी आ बाल एन पाळे जावच, एन बाणोत कच। हाँ, ओके। ये बाणोतेर अडगु पड़नच भीखा हुयो छ। तो ये भुक्या, ये भीखानच भुक्या। अन वो बालानच बाणोत कच। बाणोत कच। हनु एक कदनन छ। तो ओर हुये जनो 13, एर हुये जनो असल 14। 14। 12, 14 13, 27 पाड़ा भुक्या केरा। हाँ, हाँ, ओके, ओके। भुक्यारी गोत्र 14। 14। असल गोत्रे 14। अन एर माई काई छ कन कतो 13 गोते बाणोतेरी छ। अन ई बाणोत भुक्यारस 13 न 14, 27 पाड़ा भुक्या कतानी के मेले छ। एन आपणा आंध्रा साइड काई कतो चिन्न राठोडलु, पेद्द राठोडलु कतानी के। चिन्न राठोड, मोटो राठोड, नणके राठोड। नणके राठोड। ई बाला भिकार कन कजनो अजी different different story छ। वो एक पेद्द कथा। अम्मा ओन ईपन कुतो सेर जीव दुखच। काई को वेगी। हाँ। కానీ చాలా మనకి एक स्टोरी छ। अब आपण तेलंगाणा एरिया मा చాలా చోట్ల బాణోత్ భుక్యా వాయా కర్లేని। पण కొన్ని చోట్ల ఆంధ్ర मा బాణోత్ భుక్యా వాయా కర్లేరే। तो तेलंगाणा కూడా నల్లగొండ, మహబూబ్ నగర్ एवढी करलेरे। కొన్ని ప్రాంతాలే కర్లేరే, కొన్ని వరంగల్, ప్రాంతాలే कर्रे कोनी। खम्मम करेनी। कर्रे कोनी नो काई केरे छ कन कतो बाला भिका भाई थूता रखलेर माई। सगाई किदे माई माई थूता रखलेर माई कतानी केन के मेले छ कनाई को, फरम बाला दूर वे जावच, भुक्या कोड़े रे जावच, फरम उंदुर छोरी छोरार, दूर दूर वेतानी उंदुर छोरी छोरार सगापणा आवच। वो सगाई किदे जेर पच विषय मासल काई को बैठा पड़च, बैठा पड़च ना सगाई किदे माई माई थूता रखलेर माई कतानी कतो बाप एक पाळो काबट्टी उंदुने। अरे भाई भाई तम हनु कुकन करो छो तम कन कजनो उद्देश्य मेती हनु के मेले छ। नहीं तो हनु करे छे महाराज। अब करनो कन केरो ही कॉन्ट्रोवर्सी नी, करनो मत कन केरो ही कॉन्ट्रोवर्सी। आपण आध्यात्मिकंगा तम काई केरो छो? आध्यात्मिक काई कन कतो आपण चार गोते तो ब्रह्मांडंगा छ। हाँ। अब से सदवदना, चार गोते सदवच। बाणोतेर तो प्रत्येकंगा गोत्र सदवेनी। सदवेनी। काई? कन कतो बाणोत केर वर्ग में हेट आरे छ, ये राठोड़ेर वर्ग में हेट आरे छ। हाँ। काबट्टी न करेरोज बेटर। कसन कन कतो अब छो गोत चव्हाण, 12 गोत पमार, 52 पाड़ा वडत्या, 27 पाड़ा भुक्या, अन एक जात तुरी, ओती जाते से पुरीज पुरी के मेले छ। तुरी कते याची तुरी र? तुरीर गुरिंची अम्म केरो छु काई, क्वेश्चन एम क्वेश्चन, क्वेश्चन एम क्वेश्चन, सारे टॉपिक डाइवर्ट करी छे। प्रेक्षकुलेन अर्थम वेणो कन कतो आपण लाडते वो टॉपिक बारे मा वाते करा। तमेन सेना असल ई जातेर गोत्र नामालु काई छ कजो पुट्टु पूर्वतरालु कतराक छको प्रतिदि स्पेशल इंटरव्यू लेला। जो महाराज अब, तो विषय काई छ कन कतो 2 निमिषम केन फर ओर माई तम क्वेश्चन नाक दिया तो देख फर दी दाड़े टाइम जारी। तो विषय काई छ कन कतो, अब म काई मार वाते पर भी अब कॉन्ट्रोवर्सी नी करेवाळ छ। तो मैं भी कत कत सांभळो जनो विषयला केरो छो, अपनो पूर्वीकुल केम रे जनो, ये काई मार अभिप्राय कोनी। एसे वाते छ, सजनो वाते केरो छो, म काई क्रिएट कीदोनो छे जाहिर में। तो तमेन कुणस अनुगुणंगा लागो छो को ऊज ले लो, अन मार वात भला लागनो वाते छोड़ दो तम। कोनी, कोनी। तो विषय काई छ कन कतो, एर माई बाणोत भुक्या प्रत्येकंगा वाया न करला तो आचो। वाया न करला तो आचो। करमेले छ रास मनक्या। ओर माई काई कतो अब ये तो बाला भुक्या तो पाळे, पण ये तो भी काई वेरी छ कन कतो, वो काई बलजा वाळा छ काई। बलजा कनो दूसर गोत्रम काई। बाप पाळो भी है। पण वो दूसर गोत्रम काई। हम भुक्या तो खास एर हुए जनो काई। काबट्टी ई उन्हाळे जगह हम करले वच्चु कन वादना सकन। अरे रे, ओके। अन तर्वात विषयम काई छ कन कतो, ओवडी, अब अगड़िया कोजनो स्टोरी प्रकारम, परशुरामेन ये पमारेर छोरीन दिने जना, परशुरामेर संतति जो ऊर रगले, तो वो बामणेर एक गोत्रम जो, बाणोत कन कनो, बामणेर गोत्रम जाओ तो, येत फरन ई दूसरो जगह राठोड। काबट्टी हनु भी करले आचु कतानी के वादनल छ। तो पछ अब जेर इष्टम, जेर मजीद जेन। हाँ। पण मार एक साधु का संदेश काई छ कन कतो, आपण गोत्राले काई काळा पड़गी कोनी। हाँ। भाई भाई कन कना ये घरे मा पळे को, पोसे को। सवार कुणी भी आपण पाळिया पोसिया होता, भाई भाई कन केरामा छा। तो न करेरोज बेटर कनो मार अभिप्राय छ। अब करलीदी तो करलीदी नी, पण एका मुंदु కూడా జాగ్రత్త పడన, आपण मिगता जाते गोत्राले से छ काई, हनो करला तो बेटर कन कनो मार अभिप्राय छ। जस्ट जावतो काई वेगी कन कतो, अब इद एक गोत्राले हनु पेदा वेगी, उंदुर हनु चाली संतति। अब ई सारी गोत्राले सेशन सारी कट करा तो। महाराज। तो अब गोत्राले गुरिंची तम केचु केव कुरा तो खुटेनी। खुटेनी। जना अब अज्जक महाराज, तेलंगाना राष्ट्रमेमा गोरमाटी समाज कतो प्योर हिंदुल कन कच। रामेन धोकाचा, वेंकटेश्वर स्वामीन धोकाचा, हनुमानेन धोकाचा, कोंदर कोंदर अब क्रिश्चियनमा भी भड़रेच, भड़ जारेच। मुख्यंगा कुणैते गुड़ीन जान धोकरेच जकोण, आजन तांडे तांडेमा भक्तुल बाबाले जारेच। बाबालु रेवणो कन कतो महाराजुलु एरो मंची विषयमा, कसन कतो तांडेमा गुड़ी बड़ी रेवणो कन कच। हावनी। गुड़ी रतो आध्यात्मिक मुनाक सांप्रदाय कट्टुबाटुलु अंग जावाचा। बड़ी रखले एजुकेशन परंगा अंग जावाचा, बुद्धि ज्ञानेती अंग जावाचा। जो पछ तांडे तांडेती वेरेच। कोंदरु महाराजुलु जनाले वासु वेरेच। आचो करनु कन वेरेच। कोंदरु वेतने बिजनेस कररेच। एर ऊपर तेलंगाणामा, स्पेसिफिक तेलंगाणामा गोरमाटी महाराजुलु रास वेगेच। एर ऊपर तम काई कोचो एक। तो रवि जी, अब विषय काई कतो, तम बिजनेस कनो वर्ड यूज कररे छो। ई वर्ड आचो कोनी काई को, म तो ये वर्डने एलिमिनेट करू छु। ओके। अन सरे, रास मनक्यार भावना छ, कसन कतो प्रजलन ये भारतेर माई राज्यांगम एक स्वेच्छा देबेल छ। तो काई भी, केपरी भी, काई भी वाते करे आसु। तो वाते करे जना वातेरे माई दस्यक आपण विचक्षणान, ज्ञानमेन आपण प्रदर्शिंचणो। कसन कतो, निजंगा देवालयालु कजनो व्यापारम वेर छेचा। अभी बिजनेस केंद्रालुगा वेर छेचा कन कजनो आवेदन छ। आज हिंदू समाजम सारी मातो कुटलेरी छ। आज हिंदू देवालयालु कतरा अइते छको, प्रति हिंदू देवालयम ऊज काम कररी छ। सो विषय काई छ कन कतो, निजंगा भगवान भक्ति कन कजनो एनकटा साधु संतलेर काई वेती कन कतो आश्रमाले वेती ती। आश्रमालेर माई काई कन कतो एक गुरु, गुरुर भार्या भी रेते ते। कतो पेना काई कतो वाया नातरा करले, बिटबिटान घर संसारम अप्पजेप नाकतानी, उंदुर 50 संवत्सराल एजिमा, ओ काई कन कतो वानप्रस्थमेन जाते। फर्स्ट काई कन कतो ब्रह्मचर्यम, गृहस्थाश्रमम, तरवात वानप्रस्थम, तरवात वार्धक्यम। ये चार व्यवस्था मनक्यार माई वेती ती। फर्स्ट 25 वरस ब्रह्मचर्यम, तरवात 25 वरस गृहस्थाश्रमम, तरवात काई कन कतो वानप्रस्थम, तरवात काई कन कतो वृद्धाप्यम। वृद्धाप्यम। तो विषय काई छ कन कतो ये वानप्रस्थमेन माई से संन्यासम ले लेते। 50 संवत्सराल जीवितम गड़पिन तरवात आस्ति पास्ति से देकन कट्टुबट्टलेती जादानी अडविया तपस माडलेतानी वो ज्ञान संपादन करते ते। हनु हर घरेती साधु रेते ते। जना आपण साधु संतलेर संतति छा कन म केरो छो। तो जना काई कतो गुरुकुलाले वेती ती। गुरुकुलम। मठाले वेती ती। ई देवळ देवालयाले सोक वेती ती कोनी। ओके? आपण देवळ देवालयाल कन कतो 5 तोळारी वो रूपेरी मूर्ति, भवानीरी मूर्ति, ऊज भजेरो, ऊज पूजेरो, अतराज प्रकृति आराधना, सूर्युनी, चंद्रुनी, जलमेन, अब आपण सनातन धर्मेर माई काई काई विषयाले जको, ओपरज आपण कॉन्सन्ट्रेशन, वायुन, बाळेन कंड, उंदुन धोकेर कन कतो, उंदुन कृतज्ञता भावमेती रेते ते, आपण तड़को मारो, तड़को मारो तो पंटा पाचा, पाणी मारो तो पंटा पाचा, काबट्टी उंदुन कृतज्ञताती हात जोडेरो आपण संस्कृति वेती ती, वो सनातन। అయితే मा अनादि आचार। बिजनेस कनन कसन को कतो महाराज, गोरमाटी आपण पूजा करेर विधानम को आंगन तो मन मालम छ जको, तो चुरमो चुरेरो, लापसी रांदेरो, भोग लगाड़ेरो। ई गोरमाटी आचार। भोग लगाड़ देन देखेस बापू, देखेस आड़कन दोय हाजल अन अरदास करेरो। बट गोरमाटीमा अर्चना करेर छ के, गोरमाटीमा होमम करेर छ के? असल एक बामणेन पूछो मा, మారు వాయా వి जना, మేము ఇట్లా హోమం పెట్టుకోవాలి, వరలక్ష్మి వ్రతం పెట్టుకోవాలి అంటే, మీ దాంట్లో లేదు కదా, તમારમાં છે ઈ વરલક્ષ્મી વ્રતમ, હોમમ તમારમાં છે ઈ, अजी तोन कसन तोना होमम काई मत कन केदिनो मन, कतो अब काई वेरी छ कतो, अंटे अर्चनल करनु कना, होमाल करनु कना, तो कोंदर अंटे अब तेलंगाणामा भी चालरे छ, कोंदर कोंदर महाराजुल भी स्टार्ट कररे छ, जना म केरो छो कोन वर्ड, कसन कन कतो, अब आपण आध्यात्मिकंगा आंग जारे कन कतो, अब आपणेन होमम छेई, तो आपण कल्चर आंगे धोकेरो भूल जारे छो, काई होमम मारी कतो, अर्चना करेर सीखरे आपण, कतो आपण धोकेरो भोग देर भूल जारे काई? अब महाराज, अब क्वेश्चन। असल अर्चना करेरो अन पूजा पाठ अंड होमाल करेरो, ये पूजान आपण अरदास करेन भोग भंडारो देर पूजा, ये दोयमा डिफरेंस काई छ? कतो अर्चना करे तो देव साई वच, अन होमाल करे तो देव साई वच। भोग भंडारो करो तो साई वेनी का? का जको तम? हा, तो विषयाले काई छ कतो చాలా गहरी वाते छे। गहरी वाते कन कतो समुद्रम लोतेन ठेट अड़गु भूमंडलमेर हेट नाबीन चलो जारो छी। तो विषयाले घणी उंडी छ। तो ई केलांग छू तमेन। तो बिजनेस कन कजनो वर्ड कसेन कतो निजानिकी, ई वानप्रस्थम करजना साधु संत बनते ते, साधु संत जाताणीन, अन उंदुर कुटुंबमेन परित्याग करताणीन, ओ ज्ञानम एक गुरुन आश्रయించిरो, సన్యాసం लेलेरो, భార్య భర్తలు ఇద్దరు సన్యాసించి, భార్య భర్తలు दोई कतो सतीपति दोई वेताणी సన్యాసం करताणीन, ओ काई करते, साधना करते ते, अन भगवानेर चिंता करते ते, अन नानान छिचार कुणी रजेने वो गुरुकुले मा बलाताणी सिखाते ते, ऊज देव देवळ गुरु बना भगवान काई छेनी, भगवान भावना मा धोकते ते, अन गुरुर वाणी ज्ञानज आपणेर माई बांटते ते। वो असल आपण व्यवस्था वेती ती। ई देवळ भंगायेर पण अब सोक वेगी छे। देवळ भंगायेर पण। तो विषय काई कतो सोक कन कतो वन सोक भी केर छेनी। आजकाल, आज ये कलयुगेर माई, आज छ जनो परिस्थितिलेर माई ओर नीड भी छे। ओर अवसराल भी छे। अवसराल भी छे। जेर काबट्टी देवळे भांदेरो कन कजनो स्टार्ट वेगी छे। అయితే आज ओर अवसरम छे, ఒకప్పుడు ओर अवसरम वेती ती कोनी। जना ताणो आपणे पर दूसर मतालेर प्रभाव पड़े कोनी अतरी वेळा, कोई देवालय पर कॉन्सन्ट्रेशन किदे कोनी। देव एक कत्तर होतो, वो तो जान बांधे। हाँ। कन्ना कन्ना అయితే వాడ వాడనే, వీధి వీధినే, చర్చిలు, ఆ తర్వాత దర్గాలు, మసీదులు, एसे कन्ना स्टार्ट वेगी को, जना काई छ कन कतो एक पोटापोटी तत्वम, जेर जकोणो शो करेने, जेर जकोणो भक्ति प्रदर्शन करेने, ये దేవాలయాలు कन कजनो वेलसरी छ। आज छ जनो सिचुएशन है तो దేవాలయాలు भांदेर अवसरम छ। पण ఒకప్పుడు वसे वेती कोनी। तो विषय काई छ कन कतो, आपण साधु संतेर जना काम काई रेतो तो, केवलम ज्ञान सिकेरो, वो एक गुरुन आश्रయింचन, वो गुरुर द्वारा दीक्षा लेताणी, సన్యాసించతాणी, वो काई करते ते, लार विद्यार्थी उने, नाना छिचारे उने, गुरुकुले मा उंदुनी भी टाइम पास, उंदुनी भी ज्ञानम बांटेरो, उंदुर अनुभवाले बाते, ज्ञान, वेद, पुराण, शास्त्र सिक्केते ते। అయితే హోమాలు, యజ్ఞాలు, ఈ వ్యవస్థ कन कजगुणो आपणेर माई र का कन कतो र। एसे कना भुलागी कन कतो, ये 200 सालेर, 300 सालेर वरे वरे ती भुलागी। ओर आंग आपणेर माई हवन र, यज्ञ र, वेद, पुराण आपण नोटेडगा। आपण घरेरी बाई सदवती ती वेद पुराण। वेद तत्वाल, वेद मंत्राल, आपण घरेर माटी सदवते ते, आपण घरेर बाई सदवती ती। ఎప్పుడైతే आपणे पर ये अन्य దేశస్తులేర్ हमला జరిగి, గజనీ మహమ్మద్, గోజనీ మహమ్మద్ లాంటి వాళ్ళు కన్నా అయితే आपण దేశమే पर దండయాత్రలు किदेको, जना రాజభ్రష్టులు वेताणीन, जंगलेन ब्रतुकरा जीवुडा कताणी केन जाताणीन, आपण सारी मुंडो खोणालेन, सारी जीव खोणालेन, वेशधारणा सारी चेंज करलेताणीन, अन आपण ये अडवी जीवनमेन अलवाट पड़ेगो, जना ती ढिलो, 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 ढिलो వేటాడడం అంటే కనీసం भूक लागू करे। पंटा पाच जासक आज धांटे आपण एकच हप्ता। से गामेन आज छोड़ देन धासगे। वो तो खाणो बसणो को तो काई करणो? खाणो। खाणो। काई मळे होत? फळ मळे, फ्रूट मळे, एक दाड़ भूक लागे, काईच मळेनी। तो कुणसी जानवर हता होतो, वो पकड़ पकड़ मारेरो, खाएरो, ये धंधा स्टार्ट वेगे। तो विषय काई छ कन कतो, ई असी परिस्थितिर माई आपण काई वेगे कन कतो, ये, ई खाएरो, ई चीजे, ई से తర్వాత अलवाट वी। ओर आंग आपण काई करते ते, जना आपण राज्याधिकार आपण हाते मा रे, जना आपण राज वेते ते, आपण जना वी वेते ते, तो बामण आपण हेटा हात जोड़ते ते। नो, जन पाना। बामणे उने वेद पुराण सिकाय जणो गोरमाटी छे। ओ, बामणेन वेद पुराण चदवाय जो गोरमाटी। गोरमाटी छे। आर्युलु कजनो कतेती आये छे को गोरमाटी ओतेती जाय छे। आर्युलु कन कजनो गोरमाटी आर्युलेर చాలా దగ్గరి रिलेशन छे। हरप्पा मोहनजोदारो कन कजनो दी मोट टांड छे। अब भी छे मारा। हाँ, हरप्पा मोहनजोदारो आपण हिस्ट्री पढ़ो जना। एसे अगड़िया कुण वेते कन कतो చిన్న చిన్న वोता घटिकल वसे केर कन कतो गोर बंजाराज वेते। गोर बंजाराज वेते। उंदुर సంస్కృతి, సాంప్రదాయాలు, जना आपण Egypt, Mesopotamia, Egypt history, Mesopotamia history, वसे आपण बारा ग्रीक हिस्ट्री, एसे बार निकळू कर जना, आपण काई कतो Indian civilisation. Indian सिविलाइजेशनेर माई इंडस सिविलाइजेशन कन कजनो, एक सिंधु लोय नागरिकता कन कजनो, ओर माई काई कन कतो आपण बंजारारस रिलेशन छे। तो वो महाराज, वो के, म को जो कोनो म केलारस होता, भोगेनन अर्चनन काई डिफरेंट? म ऊज वात केला, जसे दम खास तो लाग जायनी टॉपिक। तो विषय काई छ कन कतो, आपणेन वेद मालम, पुराण मालम, ऋषी मुनी जनुलेरज आपण वारसुलु छ। वारसुलु। आपण पूर्वजुलु से तपस करी जणो। आपण बाप दादा आपणेन पैदा करनाके, अन आपण यावे 25 संवत्सरालु आपणेन आते खम काई करा, आपण घर बार से आवडे आपण जप नाकन अडवी जान तपस करा। कतराई को कोटी ऋषी मुनुल संततीर माई आपण छा, आपण गोर बंजारा त्यागम छ, आपण ऋषी मुनुलु छा, आपण काई कम छानी। वेद, पुराण, उपनिषत्तुलु अभी भी केरी छ। उपनिषत्तुलु माई लकलिकाय विषयाले से अभी भी आपण ग्वारीर आचरण मा छ। एन नेक्स्ट टॉपिक या पूछू तम। ओके। तो विषय काई छ कन कतो, आपणेन पूजाई मालम, वेद मालम, पुराण मालम, अर्चना मालम, एवरीथिंग आपणेन मालम। पण आपण जना पाली प्राकृत भाषार माई करते ते। पाली प्राकृत भाषार माई करते ते। जना संस्कृति, संस्कृतम कजनो करना डेवलप वेगी छ को, ई संस्कृतेर माई भी आपण भाषा भळच, हिंदीर माई भळच, कोंकणीर माई भळच, तरवाता भारत देशमेर माई छ जकोणो प्रधानमैन 12 भाषालेर माई आपण बंजारा भाषा भळच। भळच। हो। आपण बंजारा भाषा भळच, गुजराती मा भळच, मारवाड़ी माई भळच, सेम, हो। काश्मीरी भाषार माई भळच आपण भाषा। जावतो, ये कुण कन कतो कोंकणी भाषा। गोवा मा वाते करणो कोंकणी भाषार माई भळच आपण। ई केवल आपण भाषा केमा भळेन माई केतो, ये द्रविड़ भाषाल छ देख, तमिलनाडु। तेलुगु, कन्नडा, मलयालम, तमिल। ये चारी भाषार माई आपण भाषा भळेनी, पण भारत भाषेर, यावत भारतेर माई छवणो भाषार माई आपण भाषा 99% भळच। कतो विषय काई छ, आपण बंजारा भाषा अति पुरातनमैन प्राचीनमैन भाषा छ। ई प्राचीन भाषार माई बंजारा भाषा छ। तो विषय काई छ कन कतो आपण पाली प्राकृत भाषार माई वेद पुराण पढ़ते ते। वेद पुराण आपणज वेती ती। आपण वेद पुराण ती नाळी कोनी, ई बामण ओन हमला करले तेने, ऑक्युपाई करले तेने ना, आपण पूर्तिगा ओन छोड़ देन, ई आपणो कोनीज रे भाई, ई आपणो कोनीज रे भाई कन कजनो, आजकाल कोंतमंदी का गोवार गुड़े वादिंचता, ई बामणेर छ तम वेद पुड़े, वेद काई पुराण काई आपण गोरेरो, आपण गोरेरो, आपण गोरेरो काई छेचा, आपण गोरेरो वेद पुराण सारी आपण गोरेरोच। वेद पुराण बंजारा। बंजारा छ, उपनिषद छ, वेद छ, पुराण छ, से गोरमाटीर छ। ओर माई कोन्नी स्मृतुलु आमेली छ देख के बामणेर बिड़बिड़ा दसे ओर माई कल्पिंच मेले छ। वो पॉइंट अवॉइड करना का आपण, तो सारी वेद तो ज्ञान छ। एकेके कृषि करतो मनक्यान ऋषि करच। कृषि करजनो से ऋषि वच क गुरुजी कतो, हाँ, तू वाया कर मेलो छी अबे, तू भी आज ती कृषि करस तो तू भी ऋषि बणस। कृषि ती बणजनो ऋषि छ। ये केरी बापेर सोत्तु कोनी, ज्ञान काई केरी बापेर बामणेर छेनी, बणियार छेनी, अजी केरी, काई कच वने, आर्युलेर छेनी, ये केरी चीज। ये ज्ञान कजनो ऋषि मुनिले छ, ऋषि मुनिल केर छ, ऋषि मुनिले काई जात, पात, मत केनी चीज। कीड़ी मुंगीन भी साई वेणो कन धोकेवाळा, आपण साधु भी आज धोकच, कीड़ी मुंगीन साई वेणो याडी कन। हनु धोकेवाळा साधु छ। पछ कीड़ी मुंगी जीव जीवाणी कन कजना, ऊ मुसलमानिया विये, ऊ क्रिश्चियन विये, ऊ कुणसी जातेरो विये, जमीर पाटे पर मानव मनक्या कन कजनो, कुणी भी मनक्यार नी देखच, ऋषि मुनिर भावना हनु रच। सो ओर माई उंदुन काई भेद रेनी। ऋषि मुनि सारी सगटेर छ, सारी धरती याडीर छ। ऊ सेर ओर उंदुर गुरुवुल छ। काबट्टी आज भारतेर वैपु दृष्टि सारिंच, भारतेर माई गुरुन, गुरुर ज्ञानेन ढूंढरे छ सारी, यावत प्रपंचम सारी भारतेर वैपु देखरे छ ज्ञानेर वडी। कसेन कतो, ये सिकेजनो ज्ञान काई छ, केवलम उंदुर वेल्थ, उंदुर कंपनीज बागुपड़े आसु छ, ई सदुव आजेरो, पुस्तकाल सदुव। पण ई कोनी, आपण ऋषि मुनुले ज्ञान, तपस्स, अरे पाणी पर चालच, वाळे मा वडच, एत्त माया वेन ओत्त दिका जावच, एवढा ज्ञान, ई मॉलिक्युलर सिस्टम, एक महानुभावुडु केमेलो तो, एक डॉक्टर छ, विदेशाल ब्रिटिश ती, एक अमेरिका ती को ब्रिटिश ती एक डॉक्टर कच एक वीडियो वेतो मानी। अरे आंजनेय स्वामुलेर गुरिंची, ओ आंजनेय स्वामी चिन्नगा वेजावच, पेद्द रूपम धरिंचच, कन कजकुणो, इसे काई को कल्पित कथल कन केलदे हम, ई काई चेचा, हम कनुगोनेचा एक मॉलिक्युलर सिस्टम छ। बॉडी माई प्रति अणुवुन आपण सब पार्टिकल्स गा आपण ओन डिवाइड करले आसु, एक जागा, पण आज एक जागा फॉर्म वेजाय आसु, ऊज माया वेजायरो, आज एक जागा पण प्रत्यक्ष वेजायरो। ई सिस्टम छ कच आपण बॉडी माई। ओन डॉक्टर ओन ढई लारेच, ओन डॉक्टर ढई लारेच, ओ ढईसी आरेच। कतो ओज केरे, अरे हनुमान चिन्नगा वेजारो, पेद्द रूपम धरिस्तुन्नाडु, कोंडनु कूडा एत्तुकोगलिगेंत रूपम धरिस्तुन्नाडु अनि कतो, इसे मॉलिक्युलर सिस्टम एर एक ब्यूटीफुल एक्सचेंजेस। ऊ ज्ञान मेलाकन कतो ऊ केमा तयार वच, आपण बाडीमा साधना कर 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 ऊ साइंस कनो आपणे माई रच। ऊ लॉजिक आपण कनुगुना तो आपण भी आपणे अवडा कोई विजय असो, अवडा कोई विजय असो। हनु विदेशालेर माई, सजनो टेक्नोलॉजिकल वर्ल्डेर माई चालरे जणो वाते जी छ। अन आपण काई करे जा, येन तेजिस्तानी पाश्चात्य संस्कृतीन अट्रैक्ट वेतानी, अन आज आपण चाला वल्गरगा आपण बिहेवियर करणो चालरे छ। असलेन ज्ञानम भारतेर माई पडो छ। भारत ज ये जगेर माई विश्व गुरु वेवाळो छ, हरदे रकाडो, लकलो ये वाते। भारतेर माई जो ऋषि मुनिलु के मेले जकणो वेद पुराण ओर माई सजनो उपनिषदुलेरी वाते कता पढ़न तो देखो, तम पढ़न देखो, वोन कता सदवन, वोन पढ़न, वोन मालम करतानी पच फेंको तम, एसे वेस्ट छ कतानी के। पण कती को, मनुस्मृतिर माई ई वात छ, ई वात छ कन एक दी वातेन पकड़तानी सारे ज्ञानेन तम तेजिन चूसो, निजानिकी तम लार पड़ जायो, लार रे जायो, ओर माई चाला गोप गोप विषयाले छ, ये प्रपंचमेन शासिंचेरे विषयाले ओ वेद पुराणेर माई छ। आज भारतेर माई बामणेर संख्या अतराकच छ। पण आपण बडाव करचा, आपण बामण खारे छ, बामण हमला, उंदुन आपण काई कर सकरे कोनी। कसेन कतो उंदुन ज्ञानम छ, आपण ज्ञानेती दूर वेरेचा। ज्ञानेन आपण संपादिंचेर प्रयत्न आपण कररे कोनी। ऊ ज्ञान बामणेन दिने जणो आपण छा। सत्य सनातनी छा, सनातन धर्ममेन प्रोटेक्शन किदे जणो सनातन धर्ममेर आदमी कोई पुरातनमैन वाळु प्राचीनुलु कुण कन कतो एर माई गोर बंजाराज अति प्राचीनुलु छ सत्य सनातन धर्मेर माई। ए वातेन तम लकलो। अरे, गदा परती बाड़न गामेती कसेन रिसावसो? आपण ओने छोड़ देतानी बोटी माळीर व्यसनेर माई आपण पड़ जातानी, अनि ज्ञानेन जा तप्पु पकड़ाचा, अनि ज्ञानेन पकड़ मेले जेन तप्पु पकड़ाचा, ओज ज्ञान तू प्या, ओर माई काई छ, काई लॉजिक छ, तू कति जान केनी आश्रయింचेर अवसरम छीचा। हरेक तम वेद, पुराण, उपनिषदुलु सदोकेले, तो तमेन स्वयं ज्ञान आवच कि तम निजंगा अबसोण ये प्रपंचमेन कुकन शासिंचनो को वो शक्ति तमारे आवच। अरे विदेशीलेर माई भगवद्गीतार प्रचार, वो मुसलमान भी भगवद्गीतान काई कोण सऊदी लांटी देशालेमा, अरब लांटी कंट्रीसेमा काई करे छ, तो ट्रांसलेट कररे तानी सेन पढ़ारे छ। पढ़ारे छ। एर माई ज्ञान छ कतानी। अन तम कसेन वोन मूर्खंगा लातेती मारतानी, अन तम काई कोण केरी केरी को, ये वितंडवादुलु रच कोंतमंदी, उंदुर वातेन तम लेलेतानी, अन तम अनवसरंगा ज्ञानेमेती दूर वोमत कन कतानी मार तमेन विनंती छ, ज्ञान पावो, ज्ञानेन शिको। तो वेद पुराण कसनो आपणे माई छ, अब अर्चक संघालु घालरे छ, ई करेक्ट छ का गुरु? करेक्ट। वो डायलॉग वेणो। वेणो पण विषय काई छ कन कतो, आपण ग्वारेर एक परंपरा पद्धति छ। वोन भूलनो नी। ओके। आपण ग्वारेर परंपरा पद्धति, आपण भोग तयार कराचा, भोगेर पूजा कराचा, विनती कराचा 5 मिनिट, भगवानेन धावाचा 5 मिनिट। कोनी के? अयिते ओज विधानमेर माई काई छ कन कतो, अजी ब्रीफ गा, अजी लोतुगा ई वेद पुराण कनो ले जावच। तो आपणेन छाय, छाय, आपण बाप दादा के मेले जो विनती करीन आपण भूलेर छीचा। भूलेर। कसेन कतो वेद मंत्रालेर माई भी अदी संस्कृत भाषेमा हकारच वो देवेन। वेद मंत्राल कनो काई संस्कृत भाषेमा भगवानेन हकारच, भगवानेन पोगड़च। आपण भी आपण भाषार माई हकारच, भाषा चेंज तप्पा भावना एकच, अर्थम एकच। वेदालेर अर्थम ऊज, आपण ग्वार माटीर माई भजाचा पूजाचा ऊज, से भी हकारच ऊज, भाषा चेंज तप्पा भावना भगवानेन हकारेर ओज वर्ड से, ओज वाते, दुसरो काई छेचा। जाओ तो। अब तम काई के कन कतो कमर्शियल पॉइंट कसेन केरे छो कन वात वर्णन केले। तो निजानिकी एक देवळ रजना ओत तो संपदा रेणु। यस। कसेन कतो देवळेन समाळेर एक साधुती वेनी। वेनी। काबट्टी ओने आपण एक पद्धतिगा टांडेवाळ भी कोंत सहा तम कमिटील घालो। निजंगा ई देवळ कमर्शियल पॉइंट वेजारीच, एक साधु एन कमर्शियलगा एवर खाजारोच, हनु करच कन कतो। आपण काई करो तो प्रति टांडे टांडेन गुडी छ काबट्टी, तम काई करो तो कमिटील घालो, साधुन भेळलेतानी, साधु तमसे भळतानी, एक कमिटी नाकलेतानी, कमिटीर द्वारा कन्नाई तो देव धर्मेर पिसा, देव धर्मेर पिसा काई वेजाच कन कतो, कुणी भक्तुल बारेवाळ घाल जाणो पिसान देवळेन उपयोगिंचो। साधु ओपरस बाबड़ासो भूको तरसो रेतानी और घर संसारम छोड़तानी ओपरस पूजा पाठ करन वो देवळेन कापाड़च काबट्टी, ओन भी ओर खर्चा पाणी चलावणो काबट्टी, ओर खर्चा पाणी आसो काई करनो कन कतो, ओन आपण कोंत सहकारम करनो आपण सेवेतानी। हन ओर खर्चा पाणी ओन निकळ जावचो, वो कसेन दनिया पर पड़च, अन दनियामा बदनाम कसेन वच। काबट्टी आपण ये वातेन ग्रहिंचतानी साधु संतलेन, देवने, देवळेन कापाड़ेर बाध्यता आपणे पर छ कतानी केन म तमेन कोर लेरो छु। ये देख, क्वेश्चन पर क्वेश्चन, क्वेश्चन पर क्वेश्चन, टॉपिक कत्तेको चलेगी। प्रेक्षकुलन असल विषयम अर्थम वेणु, टॉपिक आपणे कत्तेती डाइवर्ट वी तो, झांपला भगतेती डाइवर्ट वी। तो झांपला भगतेन कत्ते वत जावच, जाव जना पछ रात राणी वत पुंजा, पुंजा 4 बजे रात पुंजा जना पछ वत वो भजन भजन बोलतानी काई करे कतो कोळीर हड़का, और सांझ वत कोळीर हड़का मेल मेल जणो, कोळीर हड़का पाड़तानी ये याडीर खोळेमा घाल दे, फुला राणीर खोळेमा घाल दे। घाल दे जर पछ काई करे कतो वो फुला राणी वतेती निकळ जंगलेती, कत ये झांपला भगते कनती निकळ। निकळच सड सड सड, तक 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 करन, अन पंपोळी फाड़ती आव कच, पंपोळी फाड़ती आव, अन गडेन पुंजगी, पुंजगी छप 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 साडर इसारा येन येता कोसळी दिनी याडी, अन साडर आसराती काई किदी ऊपर चढ़गी, चढ़कन हनु ई दरवाजा खोले रोन राज माहिती उंगळतो उड़तानी दरवाजा रहनी, तो राज परेशान, काई ई मार बगल सुती ती, अन कत ई काई बारती यारी छ, दरवाजा घाली दिले छ कतानी केन परेशान वेतानी, कत गी ती तू कलागो, पण राज तकराय कस। तो कलागो, काई छेनी कलागो, म फूल विड़ेन गी ती कलागो। मल्ले फूल, मल्ले फूल विड़ेन गी ती बागेर माई कलागो। ये रात काई वेंडी छी काई तू? तारी बांदी तोड़ा बा फूल, माई साप रे, सलोंडो रे, तू कसेन गी फूल रे? का देखा तार फूल कलागो। जरा कसेन कतो राजेन भी टेंशन वेगी बात। अन वो काई अनुमानेती कोनी पूछो ने, कि ते अरे तू काई वेंडी छे, काई हसतो हसतो काई ये रात जान कोनी बांदी तोड़ावा तार फूल, तो तू कसेन फूल तोड़े छी? कदी काळ फूल तार कलागो? सरे लाई तो लाई, कदी काळ फूल कलागो? वो तो हसतो हसतो कैजुअल गा केरो। पण एर खोळेमा काई रे? वो कोळी हड़का। कोळी हड़का मोत्तम। अब देख, मोत्तम राणीरो गुंड्या धड़ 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 करन चिमटा से चुगे। ये कोळी हड़का कतेर कत पूछू तो काई करू? काई करू? तो या राम भगवान तू छे रे कतने। अब तपेरी काई राज कतना तो हनु खोळो, हनु किदी कच याडी आंकी मिसली दिनी टन टन हनु खोळो किदी तो माई फूल घम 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 गंधारी कच। अब, अब, अब। देख। याडी अब झांपला भगतेरो सत देख। तो खोळो हनु किदी तो घम घम फूल गंधारे कच। तो राज सुवार हा कलागो, काई घम घम गंधारे छे फूल कलागो। का राज किती का राणी डीटी, तो से फूलच वेगी। काई चमत्कार छे को वेंडी हनु, हनु वेंडी ओरी, ए वेंडी कला, घरे निकळ कला। काई पीछे पीछे उड़ी पड़ी गई तो कला, काई भीतरी भीतरी देख री छी तू कला। हनु कन के देतानी भजन, राज माई बार निकळ गो। काई को वॉकिंग इनको, झाड़ी को, नीतिन को निकळ गो। पछ कस काई माया ई, फूल कुकन वेगे। अरे, मन तो खोगन दिनो वो, म घर जान खाऊं कतानी के डिग्री है। कतानी कसन, बापू कला ई काई वेगा, फ्रंट ढें कर ली दिनी काई वो। फिर माई जातानी कसन खोळी को तो से हड़का वेगे, हाटो कोळी हड़का। महिमा। तो काई किदी कच, दनन, दनन, दनन वासी मुंडेर वन खाल्दी कच, वो हड़का बगाई वन गावड़ी सुंगी तो गावड़ी पेट भरागो, कोतरी सुंगी तो कोतरी पेटेती वेगी, बिसी सुंगी तो बिसी पेटेती वेगी, बांदी खाई देनो सारे घर परिवार। तो ओज मीनामा वर बेटा, पैदा पड़ गए, 9 मीना 9 घड़ीर माई बेटा जलमेन ले दो। ओर नाम ई झांपला भगत सुरा सात कन पाड़च। सुरा सात। आणि ई सुरा सात जाता राजस्थानेती एक ध्यानु सात वेतो। ई सुरा सात ध्यानु सातेर चरित्र अकबर ओर फरमानामा लखमेलो छे। अकबर ओर फरमानामा। ओर फरमानामा लखमेलो छे। आणि वत घड़ी घड़ा हिस्ट्री छे। कतगन कतो कांगड़ा। कांगड़ा। हाँ, कांगड़ा गन कजनो कत कतो हिमाचल प्रदेश माई। वत ज्वालामुखी 15 शक्तिपीठम कचवन। अंगारेर झाड़ लागू करच वत। वत कोई ओमा तेल रेनी। अब हनु बंडार स्वर्गे माती, भाटार स्वर्गे माती जळ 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 जळपा याडीर झाड़, अंगारेर झाड़ लागू करच। ओर बाती रेनी, तेल रेनी। बंडार स्वर्गे माती आचो बलो अंगार लागू करो। आवडा अंगारेर झाड़। ओन मच्छी पण झलन आये सुन। ओ जागेन। तो वत लखमेल छे हिस्ट्री। वत रूपेर दरवाजा कुण करायच कन कतो राजा अकबर करायच। रूपेर दरवाजा। से भारतेर माई हिंदुलेर मठालेन देवळेन तोड़े वाळो राजा अकबर वो याडीन नंगे पादेती कतो गोडिया गोडियान चालोच वो याडीन। चालतानी ओन सोनेर छत्तर चढ़ायच, 9 मण छत्तर। तो छत्तर याडी स्वीकार कीधी कोनी, वो काळो छत्तर अभी भी बाजूच पड़ोच। वो हिस्ट्री लकी लकाईच। ओर ऊपर, ओर देवळे पर सोनेर कळस चढ़ा मेलो छे राजा अकबर, अन ओर रूपेर दरवाजा घड़ा मेलो छे। असो सच छे, ई तो घण मोटी छे, वो एक दाड़ किया। जावतो हणु आपणेर माई साधु संत कुणु झांपा, सूरा, धनु, वेन, चौथो आयो अवतार सेवा भाया। तो चौथो अवतार छ। तो ई परंपरा एवढी अलग रतो, एर माई आपणेन 1400 समथिंग, 1430 ती ई हाथीराम बाबाजीर चरित्र कनो स्टार्ट होत। वो काई कीदो छ कन कतो, हाथीराम बाबाजीर गुरिंची प्रत्येकंगा केलाव जना म ओर गुरिंची कूचु। तो विषय काई छ कतो, हाथीराम बाबाजी जना 1430 समथिंग मा ऊ जलम लेतानी काई विजाव छ कन कतो, ऊ हिमाचल प्रदेशेर माई गुणाचोर कन कजनो जागेर माई ऊ पैदा वच। आसाराम बलजोत ओर बापेर नाम छ, अन ओर चार भाईबंद वेते, ई सारी ओर बारे मा तमेन प्रत्येकंगा केलाव जना केलावचु। तो जनाती हाथीराम बाबाजी काई कीदो छ कतो, उत्तर भारत देश मेती, ओत गुणाचोर प्रांत मेती ऊ काई करन कतो नागोरेन जावच, एक गुरुन आश्रयिंचच। तो गुरुजी ऊ एनकटी धर्मशास्त्राल काई को उंदड़े ग्रंथाल रे, ई तू पढ़ क लागो, तू क्वेश्चन तो घणा नाकरो छ रवि, पण म कतराक तोन आंसर कियूं, तू पढ़ लग दाने हाते मध्ये तो 3 महीना मा पढ़ ली दिनो। तो बापू कला तोन मन केर अतरा ज्ञान छेनी क लागो, पण तू जो। जो। येते ती कत काशीन जो। काशीन। ना पछे काशीन जावच। काशीन जातानी काई एक गुरुन आश्रयिंचच। वो गुरु भी ओन कोत ज्ञान दच। तो कला म रामेर भूको छु, रामेर दर्शन करनो म। कतानी कदना राम कनाई को त्रेता युग रो छ। ओर पछे कृष्णावतार वेगो, ओर पछे कलयुग भी स्टार्ट वेगो। अब तोन राम कत मळिये? अरे तोन राम मळनो कन कतो तू कला को तपस एते ती एक जाग छ, वो जागे पर जातानी तू तपस कर कला, वो तोन राम मळ जाय कला। कतानी केन वो गुरुजी एक तमिल गुरु रचो। तो वो गुरुजी कच एन। कदना काई करच कन कतो, वो तिरुपति सात पाड़ेन आवच। सात पाड़ेन आतानी काई करच कन कतो, देखतो, वो एक विग्रहम, बालाजीरो विग्रहम। जना वन बामण पूजरे। पूजरे। पूजरे जे टाइम पर अरे, म केलदनो राम तो ई कोनी काई। पण अति दूर आए गटला वातावरण देखन वन काई कीदो, तपस करेर मन लागो वन। तो तपस कीदो। तो वो गुरुजी वन केमेलो कुणा, वो तो जाईस तू, तो 12 वर्ष तू तपस करीस जेर पछ तोने, करेक्ट 12वां वर्षेर माई, आज 12 वर्ष पूरो वेरे कन कदना तोने बालाजीरो दर्शन मळिये। दर्शन मळिये। तोने बालाजी कोनी, रामेरो दर्शन मळिये। रामेरो। नाही काई करच कतो, अगड़े जान वो विग्रहमेन देखलच, ओन काई मन धापेनी, पण ई काई करच कतो, ओत 27 तीर्थालु छ। वो कोंडा पर। एडु कोंडले मा 27 तीर्थालु छ। वो 27 तीर्थाले मा फरतो, फरतो, फरतो तपस करच। वो काई कतो गोगर्भ कन कजनो तीर्थेर माई तपस मांडच। गोगर्भ। गोगर्भ में। आणि तपस मांडच। अन ओतेती काई करच कन कतो, ओर तपोभूमि कत कन कतो, अब वेणुगोपाल स्वामी टेम्पल छ, ओत भी ओर तपोभूमि छ, ओत तपस करतो करतो काई कन कतो, वो वाटे पर आपण जाऊ करत ना, रामपत्री कन कतो रच पान। वो रामपत्री खातानी अन वो जीवन बितावच। 12 साल दूसरो काई खादो कोनी, रामपत्री खादना। ओन धोबेती पाने मा पाणी लालान, अनि ई बालाजी भगवानस नानका बाळा रूप में आन पाणी देतो तो। ई कुणी को मने हेल्प करो सको, पाणी पीतो तो, ई करन तपस करतो। 12 वर्ष करेक्ट वेगो जेर पछे एक गोलावरिया रूप में, गावड़ी चराते चराते गोलावरिया रूप में, वो बालाजी विष्णु रूप में ना अवतारम दसो, वो विष्णु राम कने ग्रहिंच लगाई। काबट्टी काई विजा कतो हनु ओन 12 साल पूर्ण वेगो जणो दाड़ो, उंदाड़ 12 साल वेगे ऊ तो प्रभाती ती सदरलच, फिर भी ओन दिखेनी। सांजेर दोपेर हाळी मा एक गावड़ी वाळेर भेष मा आतानी ओन दर्शनम दच। जना ईज विष्णु भगवान छ, ईज राम छ, ईज बालाजी छ कतानी केन। अरे अतरा दाड़ेर मने आवड़ा के बाळार भेष में आन पाणी दिरो जणो भगवान तू छी के। अरे मार बाळा, दाड़ी मन पाणी देवाळो बाळाज तू के, बाळाजी, बालाजी, बाळाजू, पण भगवान वेगो जेर काटी जी कन कजनो होतो, बालाजी, बालाजी कन ओतेती हाकार। हनु बालाजी देवेर नाम वो वेंकटेश्वर स्वामीन आंगा वो बामण बणिया काई कन हाकार को पण ओना बालाजी कन कजनो नाम पाड़ो जणो आपणा हाथीराम बाबाजी छ। अब ओतेती ओर हिस्ट्री कनो स्टार्ट होच। हनु भक्ति करतो तो, ओतेती दाड़ी बालाजीर दर्शन वेगो जेर पछे गुड़ीन जान दर्शन करेरो, धोकेरो, तरवाता ओती पाचिकल रमेरो, ओन दर्शन दाड़ी वाते करेरो, हनु जरगती ती। जरग जेर पछे ई कथा तो आपण ग्वारूर में प्रामाणिक बस काई। हाँ। आपण काई किदे, ई बारगोत पमारेर माई होमेलो छ कन कोंता मनक्या, जादव कुळीरो छ कन कोंता मनक्या, हनु रकरकालगा छतोई सेर कॉन्सेप्ट काई कन कतो ई बंजारा। बंजारा। बलजोत कन कजनो बंजारा छ कतो, ई बलजोत कन कनो कत्ता आवच कन कतो गुणाचोरेर माई, ओत जरा डिफरेंट नाम रच आपण जाते ओर नाम। गोरेर माई। गुणाचोर। कोर्रान कुर्रा कच। कुर्रा, ओके। कोर्रान कुर्रा कच। अन अब हनु जातेर माई दसे यासा रच। तो ई बलजोत कन कजनो वो फलानी एक जातेन वो बलजोत कन कच। तो विषय काई छ कन कतो, फर येत ई जाधव कुळीरो छ, येत काई कोण आपण, काई पमार कुळीरो छ, पमारेरो छ कन कोणता मनक्या, बारागोत पमारेरो छ कन, जाधवेरो छ कन, जाधव कन कतो ये वडत्यावाळो छ, बदावत छ कन कोणता मनक्या, एक कॉन्ट्रोवर्सी छ नानकीस वात। पण ओन भूलो पहले, मार गोर भाई तमेन राम राम, तम काई ई गोर कुळीरो छ पहले, गोर एक कुळी छ, ई गोर कुळीरो छ कन वातेन आपण मुंदु लेन चालनो। तो गोर कुळीर माई काई वे जाव छ कन कतो, एर माई एक रिसर्चिंग कमिटी गुडा हम घाल रे छा, हतीराम बाबाजीर तरफेती। एपर एक अच्छो रिसर्च करतानी, एपर पूर्तिगा ब्रीफगा, एर काई छ को तमेन दिया आंगांग, ई कुण जातेरो, कुण कुळीरो छ कन कजनो। तो विषय काई छ कन कतो, ई हतीराम बाबाजी हनु आपण गोर कुळीरो, गोर बंजारारो छ, हनु कतानी केन, अन ओत आपण गोर बंजारा ओन ओळखेते। कतेती, अरे गोर बंजारा बालाजी दर्शनेन जातेते, ओत काई साधु दिकायो, कतेर छी बा, फलाणी मार गुणाचोर मार हुए जनो जाग वेती ती, ओतेती म काई कीदो छु ढीलो ढीलो, फलाणी जाग जाय छु, हनु कीदो छु, साधना कीदो छु, भगवानेर दर्शन म लीदो छु। तो अच्छो बस हमारो साधु मळगो बा, कतानी काई कीदे, ये व्यापारी दसेक, वो साधुन दसेक खर्चा पाणीन पिसा दे। वो खर्चा पाणी पिसा दी काई कीदो, वो बालाजीन दसेक डेवलप कीदो। बालाजीन डेवलप कीदो। डेवलप करतानी काई कीदो कन कतो, वो बालाजीन, वो तो दसे दसे मोटे मोटे अभी भी हतीराम बालाजी रांदो जकोण टोकन, लोयेर टोकन, कड़ाई वाला टोकन कन काचा आपण पेला। भांडा। भांडा। हाँ, वो भांडा, मोटो मोटो भांडा, एवढा, गुम्मी एवढा भांडा छे। वो भांडा दिगु तिरुपतिर माई, ओर माई गोक मेले छे अभी भी। वो पड़वा बड्डा रूम काल पर बिल्डिंग कुला करके थे, वो बिल्डिंगेर माई अभी भी रूम मा वो भांडा छे, पितळेर भांडा, एक एक भांडा। तो भांडा मा ओसे अनाज मंगायरो, अनाज कतो ये दाणा दुणी कोनी सी, गहूं, चणा, ये आपण चावळ ये मंगातानी रंधायरो, भंडारो करेरो, सेन भोजन घालेरो। फर्स्ट अन्नदान कोनो तिरुपतिर माई आपण हतीरामेर मठ मा स्टार्ट विच। तो ई हतीराम मठ मे कुकन भंदी कन कतो जन्ना राजुलु ई हतीराम बाबाजीर सतेन देखतानी। सतेन देखतानी, वो काई कीदे छ कन कतो एक एक मठाल भंदा दिने, भंदातानी, ओन दानपूर्वकंगा देनाके छे। देनाके जना पछ ओज मठालेन आधारंगा कर लेतानी हतीराम बाबाजी काई कीदो छ कन कतो ओतज आव जणो जाव जणो आये लोग कोई लेगे मुदुर वो चूला मेल मेल रांधते ते, अन वो तो भंडारो ई हतीराम भाई करातो तो, ये ओसे बालाजीन दाळ धानेरो भोग देते ते, अन हनुमानेन चुरमेरो भोग देते ते, हनु भोग देते तानी, पछ वो प्रसादम सेना अन्नदानमगा खोराते ते। ई आनवाइती कन कजनो वो तो हतीराम मठ मेर छे। ई आनवाइती कनो बंजारा छे। अन बंजारा जना काई व्यापारी वेते ते। तो जना आपणेन काई छ कन कतो बैंके वेती ती कोनी, टांडा छेनी, आपण भवंतुलु छेनी, बिल्डिंग से वलस जीवितालु। कत्ता वत्ता गुडाराल घाल लेरो, वत्ता स्टे कर लेरो, व्यापार। तो रुपया पैसा धन दौलत वेती ती। तो जना काई छ कन कतो हतीराम बाबाजी ई धन दौलतेगन काई कतो जना काई कतो अब आपण पद्मनाभि स्वामीर चरित्र देखा तो, तरवाता पुट्टपर्ती साई बाबार चरित्र देखा तो, पेद्द पेद्द साहुकारलु काई कतो तो नल्ला धनमेने तो गोकते ते। तो जना काई वो काल मा नल्ला धन तो काई छेनी, पण सोने रुपया वेते ते, एन दारी दोपिडी दोंगलु ऊपर पड़ पड़ कोस लेते ते। तो सेफ्टी प्लेस, एन कनाई हम ले जाएंगे कतानी काई कतो संचुल संचुल धनम ये हतीराम बाबाजीन देते। हतीराम बाबाजी ये पर रिकॉर्ड लख मेलो छ। कुण कुण कतरा धनम केर का धनम कतरा छ काई कुण। अभी भी वत्त वत्त कदल कदल लगा आपणेन हटाव छ काई कतो हतीराम मठमेर माई नेला मालिगल छ। वो नेला मालिगेर माई अभी भी कतराई को बंजारा कोटला धनम छ कतानी। तो ये पर से दृष्टि घाल मेले छ। जनाज वो बंजारा चरित्रान समाप्तम करनो। कारण ओरी रिकॉर्डे बाळनाके। अन रागी पत्रमे पर लखे जोणो, रागी पत्र फरमानाल छ जना। ओर रागी पत्र फरमानालेन गुडा मोत्तम बाळनाका अक्षराल न दिकाजु करनाके। बाळा जना काई रागी पत्राले साग जा। साग जा। अक्षराल सागी कोई नहीं। सो वो क्लैरिटी छेई छा। तो वो मूर्खुलु केलेरे छ काई कन कतो, एतरी रिकॉर्डे बालाजी मा तिरुपति बाला मा सोनो रिकॉर्डे बाळनाके तो, एर चरित्र समाप्तम वेगी कतानी। पण हतीराम बाबाजी चाला तेलवैन वाडु छ। हतीराम बाबाजी काई कर मेलो छ कन कतो, ओत्त जो रिकॉर्डे मेंटेन कीदो छ, ओर तरवाता ओर महंतुलु ओर शिष्युलु रिकॉर्डे मेंटेन कीदे छ, ओर रिकॉर्डे से अजी एक दी चोट्ला भारत देशमेर माई ओर कॉपीज। ओके, अज्जे सेम। हाँ, ओर कॉपीज। तो ये विषयाले बाहर निकळेवाळी छ, ई घणो मोटी इंटरेस्टिंग स्टोरी छ। तो विषय काई छ कन कतो, हनु ये बाबार चरित्रान से म डिटो जनाती लास्ट 2014 मा म फर्स्ट बर्ची उत्सवमा वत पार्टिसिपेट कीदो। जना म हनु भगवा कोनी प्यार मेलो तो, मार धोळे लतड़ा वेते, अन मार धोळे कपड़ा पर वेतो म, तो वत बर्सी उत्सवेन पार्टिसिपेट कीदो। तो बर्सी उत्सव काई तो जीव समाधि लीदो जनो दाड़ो। ఆయన సజీవంగా అంటే 99 సంవత్సరాలు ఆయన భూమి మీద ఉన్నాడు. తర్వాత ఆయన జీవించి ఉండగానే పోయి సమాధిలో కూర్చొని పైన సమాధి కట్టించుకున్నాడు. ఆయన ఎన్ని సంవత్సరాలు భోజనం చేయకుండా సజీవంగానే ఉంటాడు. హతిరాం బాబాజీ అసలు ఓరి శరీర ధర్మం काई कतो पड़ीपोदु। ఇప్పటికైనా आपण क्वारी क्वारी माई काई कतो ब्रह्मम गारी मठम, ब्रह्मम गारी समाधि कच। ఇప్పటికీ कुणिको खोलन दिटे कच ब्रह्मम गारी समाधि। मोन्न मोन्नने तो ओमा नालुगु दीपालु हनुज लागरे, पण ब्रह्मम गारी दिकाय कोनी, ओर शरीरम छेनी, हाड़काई छेनी। जो हतिराम बाबाजी भी हनुज अदृश्य रूपకంగా सशरीरमेतीज ऊ जातनी माई ब्यासगो, जिंदा छ भगवान, ऊ काई आंदो छेनी। ओती छल कपट कररे जनो कोर रेद, गोर रेद, कुणी भी रेद। उंदुन हतिराम बाबाजी काई छोड़ेवाळो छेनी। सेर बुद्धिन सदारताणीन, सेन सन्मार्गमे लाताणीन, खच्चितंगा एक सच्चाई मंची कनो विषयमेन आंग चाले देवाळो छ हतिराम बाबाजी। अब केमेले जो कोनी इश्यू అయితే, अब तम केला हतिराम बाबाजी चरित्र रास मोट चरित्र। अन अब मजेक सेवालाल चरित्र सेन मालूम। तार क्वेश्चन कंप्लीट we कोनती, म तोन एक लास्ट ए पर कंक्लूजन दूचु। तो म सेवाभाया मेरामेडीर गुड़ी भांदताणीन बालाजीन कुकन अट्रैक्ट, तो 2014 माई काई वेगी तो म फर्स्ट बर्सी उत्सव पार्टिसिपेट कीदो, म एकलोज गो। तो पच 2016 ती आंध्रा, तेलंगाणा गोरमाटी कोंतमंदी भळताणी वतन एक बर्सी उत्सवमे गोरमाटी से पाल्गोनचु एक कृषि करते है, अबे तनु करते आरे छे। तो पच पच म भाग लीदो जेर पच लास्ट जयंती उत्सवाले ती म जरा ओर मा एक्को इंटरेस्ट लेताणी सारी बाध्यता लास्ट अब ये जूनेर माई जरगी जनो जयंती उत्सवालेन म पार्टिसिपेट करताणी पूर्ति बाध्यता मा प्रति नाक लेताणी अन एर माई काई कन कतो हतिराम बाबाजीर महंतुलु वेणो कताणी आठ मनक्या ओमा दावा नाक मेले छे हाईकोर्टेर माई। कतो एक कुण ओम प्रकाश दास अब छ जकणो। अजेक जाव तो कमलेश दास जी, वो चिन्नजीवर स्वामी। ये कुण गोरमाटी कुण? कोनी, वो कोरी कोर छे। तो विषयम काई कतो अजेक मनु दास जी कताणी के, खेमदास महाराज चेला कताणी के, हनु एक सात आठ आदमी ऊपर दावा नाक मेले छे। तो एर माई एक तीन चार आदमी मन क्लू दिने। मन बलाताणी, मन गुर्तिंचताणी, मन बलाताणी काई कतो, अरे, ई तमार सारी गोर बंजारा प्रॉपर्टी छे। ई गोर बंजारा कन कचुकणोस एर हकदार छे, तमार गोर बंजारारस ई सारी हकदार छो कताणी के मन क्लू दिने, पण वो डाटा काई को मन दिकाड़रे कोनी। डॉक्यूमेंट्री उंदु नहीं छे। वो डॉक्यूमेंट देरे कोनी। दतो गोर देख, अब कसन कतो वो ओवर धणी बननो कन, ओवर गादीपति बननो कन देखरे काई। सारी डाटा आपणे हाते मा देना कतो। अब उंदुर उद्देश्य काई, आपणे कसे उसी गोल परे हो, पछे क्लू कसे देरे कन कतो, आपण हनु लड़ा सतो, छ जणो महंत होते तब जाओ। तब जाओ तो वो आओ। तो वो कुणी भी आसे, जना ये बंजारान भेळा हम काई करिया आगन कजनो। जेर आशा ती, जेर आलोचना ती जुणो छे, डेडिकेटेड तो कोई छे चा, पण देखा, भगवान वो हतिरामज पलकारो छे, ये वाते से हतिरामज केरारो छे, पछे ये हतिराम केरारो जुणो वाते कने व्यर्थम जायेवाळी छे चा। उंदुर अंतला ओज काई गुड़ी झल्लेन पलकचा, वो आपणे आप जेर चरित्र जुणो पलका कन कजो, ओज पलकारे छे। एस्से म एक चदुकुन्न व्यक्तिगा 6 वर्षेती म साइलेंटगा जान, साइलेंटगा डिग्री आरो, एक अतिथिर नहीं म पार्टिसिपेट कररो। पण अभ्यर्थ रमेश महाराज एक एजुकेटेड, म डबल पीजी करताणी भी म कसेन ये व्यवस्थार माई, ये भक्तिर माई, भावर माई, हतिरामेर गुरिंची अतरा कसेन लड़रो छु म कन कतो, ई 100% गोरमाटीर छ, ई गोरमाटीर वेती, गोरमाटीर छ, गोरमाटीर रच्छ। कजकनो विषयालेनस म के आसुज एक चदुकुन्न वाड़गा, एक वेल एजुकेटेडगा, एक साधुगा, म एक अखाड़ार साधु छु। भारतेर माई, भारतेर कोई सांप्रदाय प्रकारंगा आवे, ये 14 सांप्रदाय छ, 14 अखाड़ा छ भारतेर माई, सनातन धर्ममेर, वो अखाड़ा ती गुड़ा आपण काई कम न राजू, म एक अखाड़ा साधु छु। अन हतिराम बाबाजी तो बच बालाजी विष्णु सांप्रदायमेर छ, विष्णु धोका छ कन कतो हतिराम मठमेर माई शिवलिंगम भी वेते ते। ओन माया करना के छ बामण। अन अभी भी दिगु मठमेर माई पिंपळेर झाड़, लिंबेर झाड़ भळन छ, ते एक शिवलिंगम छ। ओके? तो हतिराम बाबाजी शिवलिंगमेर पूजा कीदो छ। तो ओर उद्देश्य में विष्णु, महेश्वरुडु, ब्रह्मा, नाळी कोनी, तीनी एकच कतानी के ध्यान कीदो छ। तो तार वैष्णव सांप्रदाय कोनी काई, तू कुकन पूजा करेची, तू कुकन जायची कन तो साधु संतेन हनु काई छेनी, 33 कोट देवतान साधु संत पूजा करेच। हाथीराम बाबेर मठमेर माई भी शिवलिंगम छ, शिवाराधना करतो तो राम भगवानेर भक्त वेतो, राम भी रामेश्वर लिंगमेन प्रतिष्ठा किदो छ। हाँ। वो भी शिवलिंगमेन, तो ये बामणे उन छ वेरिएशन, काई वैष्णव ब्राह्मण कसो वेरिएशन कररे छ पण ये विषय वाले पर आपणे विचक्षण रेणो। काई कतो रामेर भगत हाथीराम व जना, राम शिवलिंगमेन पूजिंच जना, म शिवशक्ति छु, म शिव साधु छु जना, म भी रामेन पूजू छु, विष्णुन पूजू छु, शिव भगवानेन पूजू छु, 33 कोटि देवतान, 33 అంటే 33 उच्चिष्ट देवतान, 33 उच्चिष्ट देवतान म पूजा करेवाळो छु। काबट्टी म सेवालालेन धोकू छु, जगदंबा याडीन धोकू छु। At a time काई छ, हमार गोरेर गुरु, हमार गोरेर एक गुरु छेनी, हमार गुरुर कई गुरु छ। हमार जातेर माई कई गुरु पैदा वे छ। ओर माई सेवा भाया कसेन प्रामाणिक वोच कन कतो, ए लारेर गुरु काई किदे कन कतो, आश्रमाल भंदा लिदने, गुडलू भंदा लिदने, गुडिन आश्रमालेन परिमितम वेगे। मुदुडे आये जवण भक्तुलेन उद्धरिंचे। पण सेवा भायारो नाम कसेन रोशन वेरो छ कतो, सेवा भाया इंदुर सेती दसे डिफरेंट। सेवा भाया काई किदो, कदी गुडी भंदाया कोनी, आश्रम भंदाया कोनी, सेवा भाया ओर दलेनच गुडी कर लिदनो। भगवानेरो जोत एत लगार लिदनो, ओर ज्ञानमेन लेतानी सेवा भाया काई किदो कन कतो, सारी भारतेर माई घूमतानीन, सारी बंजारा कतिको वने रणेर माई भटक रेते, गामे गामेन टांडे टांडेन भरतानीन, झिचका बोचकार माई गदरे जणो गोर माटीन बार काढन तम पढ़े लिखेरो शिको, पढ़े लिखेरो शिको। तो आज कसेन कतो कालमान धर्मानी बट्टी गोर माटी भी चेंज वेणो लागच। जेर पासु काई कतो तम पढ़े लिखेरो शिकियो तो कोई मास्टर बनियो, कोई डॉक्टर बनियो, कोई आमदार बनियो, कोई खासदार बनियो, अन तम रियो शेर सिटीर माई, हिंडियो मोटर कारेर माई, राजपाट तमारो हातेर माई आय कतने सेवा भाया सपनो लिदो, वो सपनेन सासी करे आसु। नायक आयो, जमानो नवो लायो, केसुलाले नाई, गोरून मरायो। रंग भर दिनो रंगे मा रे वीरा, गोर समाजे मा। कजू सेवा भाया काई किदो कतो, से साधु संत ती डिफरेंट गा, उ फेरी घालतानी सेन अलर्ट किदो काबट्टी, आज सेवा भायार नामेर तीज बोरा मा छ, सेवा भायारो नाम अमर वेगो, मिटो वेगो, से साधु शक्तिमान छ, पण जाते आसु एक संघटितमेना काम किदो जेर काबट्टी, आज पेलो नाम सेवा भायारो आरो छ। स्वामी। जावो तो आपण साधु संतेर माई, तार मनेर माई, अबे क्वेश्चन वेरी छ। एर माई बुढ़िया बापू छ, लोकालाल महाराज छ, हाँ। आजी हनु साधु संत छ। म तो कोणता मनक्या साधु संतेर केला। कुणु जापा परमिया भगत, झांपला भगत, सुरा सात, धनु सात, लारती सेवा भाया, रामराव बापू, जावो तो एवढी आपणेन केंकाळीरो भगत छ, आपणेन कुण लोकालाल महाराज। लोकालाल। लोकालालेर भी सेवा भायार अतरा मोटो जात्रा चाले। ओन भी तीन राष्ट्रालेर लोक आवच लोका मसंद देखन। जावो तो ये तो कुण छ आपणेन सोमारी, ये तो भुवनगिर, हैदराबाद ते ढई भुवनगिर जिल्ला, भुवनगिर जिल्लार माई सोमारी कनो टांडो छ, सोमारी कनो गाम, सोमारी गाम एकन कुण कन कतो लिंगा बादशाह। लिंगा बादशाह। ओय भी लिंगा मसंद कन करना के वने, लिंगा बादशाह, तरवाता एक लोकालाल, तरवाता आपणेर केंकाळीर भगत कुण कतो लालू सात। लालू सात। हाँ। जावो तो एवढी बोरलागुडमे कने। लालू सात हमार तांडेर पाकतिया, हम प्रति हर वर्ष लालू सात बकरा काटा छा, हिस्ट्री चरित्र मन मालूम छे। ओर गुरिंची प्रत्येकंगा आपण फेलं केला मा। महाराज, एक जावो तो। अत्रा वाते तमार ज्ञानम, तमार माध्यम सा डबल पीजी कर मेले तम, अत्रा वेल एजुकेटेड, अत्रा सदव मेले। कोई बार कोई पूछा केले, अत्रा डबल पीजी कर मेले, तू मंचिगा जॉब करले से, तू अत्रा सदवन भी ऐसे नम्रो ची काई कन कतो काई कची। हाँ, येर क्वेश्चन तो ऑलरेडी जेवाळेर देख रहे प्रेक्षकुलेन से अर्धम वेगी, पण रवीन अर्धम पड़ी कोनी बात। म को काई तोने, हाँ। ज्ञानी काई करच? ज्ञानुलके एरका, आपण मंगली बाई बोली, ज्ञानुलके एरका, ज्ञानुला मडुगु। हाँ? कोनी के? अबे, नाना रुचुलन्नी नालुककेरका। कानी ओमा ऊ घोटु करनो चाटुन ओर रुचि काई को मालम नी। ऊ चाटु छ, निर्जीवी छ, नालका सजीवी छ, ओर टेस्ट मालम करलच। कोनी के? तो ज्ञानीरो भांत काई ज्ञानीन अर्धम होच। तो विषय काई छ, म तोन जना एकच बात केले। अबेर सदुवुलु ई technology world కనుక సునో, అప్పటి దొరకారి దొడ్డికాడ ఎక్కడనో, ఇప్పుడు పెద్ద పెద్ద ఉన్నోళ్ళ కంపెనీలో జీతాలు చేయడానికే తప్ప, ऊ काई ज्ञानम कोनी। ज्ञान तो ई छ, आपण ऋषि मुनुलु पेना లక్షల సంవత్సరాల క్రితం బ్రెయిన్ సర్జరీ करगे, కంప్యూటర్ రూపొందించగే, पुष्पक विमानम वडन वो प्रयाणाल किदे। आपणेर विमान यद्यपि जसे सूर्युडेर ढें जाव तो बळ जा। हाँ। सूर्युडेर वेडी कन जाव तो बळ जा आपणेर विमानाले, आपण रॉकेटे। पण जना वाळ सूर्य पर उतरतानी सूर्युडेर वेडीन तट करन सूर्य भगवानेती वाते करन आमेले येणो छ आपण। सो, अदि कदा टेक्नोलॉजी, अदि कदा नॉलेज। सो, मन अब रवि सार पूछो जकोण क्वेश्चन कोई पूछे वाळेन मार ई समाधान छ, तम सदवरे जणो पुस्तकाला सदवुलु, सदवुलु कोनी, सदवुलु कतो वेद, सदवुलु कतो पुराण, सदवुलु कतो उपनिषद, सदवी कन कतो तू पाणी पर चाल सकनो, सदवु कन कजनो हनुमान वडन जातो, आपण कसेन वडन जायेर छी साधना करतानी। असो ज्ञान भर जणो भांडार है ना, ये लाइफेर माई पिसा रुपया संपादेतानी, पेट भरन खालेतानी, से खावे, से मरे, गावड़ी छेड़ी गुड़ा खड़ खावे, छी चार जण, वोई मर जा। आपणी भी काई को करा, संपामा पेटे आसुन खालेन मर जामा, ईस ज्ञान। अरे, पेना आपणा हनुमान करको कच, पुष्पक विमान पर वड़े कच, वो वातेन कसेन साध्य पड़ेनी, मनक्यान साध्य पड़ेनी वाते छ, वो ज्ञान वेद पुराणेर माई भरन छ, जेर वासुज म ज्ञान वो कोनी, पेट भरे आसु, काई चीज। अरे, अजे वात कूचु तोने, निजंगा ई पेटेन भूख लागज ना काई इसे काम कररो आपण। अतरा चदुवु, संस्कारमु, इसे जाबलो म्याबलो केने पेट भूख लागे, तीन पुटा भूख लागे आटी। अरे, हमारा साधु संत काई करे छ बा, ब्यास जाव तो नौ नौ दाड़, 10 10 दाड़, 3 3 महीना, 6 6 महीना, 10 10 साल ती भोजन कररे को जनो साधु संत बैठे छ हिमालय में। भोजनेरो अवसरम छेनी तोने। अरे भोजन अवसरम करे आसु, अब हमार साधु काई करे छ, अंगार सळगायरी। सही, निजंगा केणो को तो हमार नियम अंगार सळगायर छे। अंगार सळगाना लकड़ी बाळा छ, लकड़ी में कृमि कीटकाल मर जाव छ। कारण हम अंगार भी सळगायर छे। कुणी रांध मेले जणो भोजन रतो, हम दाड़ेर पांच घर भिक्षाटना करन, मांगन, खालेन, सो जाणो गच्चप घरेर माई। आश्रमेर माई साधना कर लेणो, हम दूसरो काम रेर छे, अंगार भी सळगायर छेनी हम। अतरा कठोर साधना रच साधु संतेर। अटवंटिदी हम खुद अंगार भी सळगानेनो साधु संत रतो, पछे पेटेन हम दळ्या कसेन खावाचा? जना काई किदे कन तो साधु संत साधना किदे। मैं भी लास्ट टाइम अब 11 दाड़ भूको तरसो रो, पाणी भी पीदो कोनी, निद्रा भी गो कोनी। अम्मावारे। अम्मावारे मैं मैसूरेर माई बैठो छु, मार वसे वीडियो छ तमार मुणाके। तो विषय काई छ, म नौ दाड़ पाणी, दळ्या पाणी, दी दाड़ तो आंग पाणीच पीदो, और पछे पाणी भी पीदो कोनी, नौ दाड़ भूको तरसो रेताणी म तपस मांडो, वो जागे परे, तो काई वे कोनी, मात्रा एंट्री कलगारू, काई वे कोनी। तो विषय काई छ कन कतो, ई भूकेन भी मिटायर रच, काई कन कतो, आपण ईश्वर सिंह बाबा ओर पुस्तकेर माई एक वात लखो छ, काई कन कतो, त्रिकुटीमा अमृत भरो छ, भर भर पेला परारो रे। सदगुरु मारो, सदगुरु मारो, कथाने केन एक, आनंद मुरली बजायो रे। हनु कथाने केन, तो ये, ई साधु संत कन कजनो घणे मस्तीम रच। मस्ती कन कतो तम करजनो मस्ती कोनी। कति को कुंडीन छेड़रो, बाईन छेड़रो, ये मस्ती कोनी। साधु संत कत्ता मस्तीर माई रच कतो घमंड उंदुर काई भूकेती काम छेनी तो पाणीती काम छेनी तो वाळ सांस भी ख्याचेनी, वो सांस भी ख्याचेनी। उंदुर श्वासन रोकन कई दाड़ वो श्वासन ख्याच जो बचच। कतरा मस्ती रतो श्वासा बंद कर लेणो, कतरा घमंड रतो पाणीन त्याग कर देणो, कतरा मस्ती रतो धानेन छोड़ देणो वो। इदे मस्ती कतो ई, मजा कतो वो, घमंड कतो वो। अन तम केलो छो, बगलेरेन भांडेरो घमंड, बगलेरेन छेड़ेरो मस्ती, वो कोनी मस्ती। मस्ती कतो, मजा कतो, घमंड कन कतो, एक परमानंदमेर माई, एक भक्तिर माई, अला तेली आडाले। ऊ छ, ऊ मस्ती मजार माई, ये साधु संत काई करत तो भोजनेन भूल जावच। अरे भोजन सपायनी, हम 10-10 वरस भोजनच खामानी तो वोन संपाय आसु, वो काकुळती आसु, येन लड़ेरो, वोन लड़ेरो, येन छल कपट करेरो, तो वोड़े पिसा काढ़ेरो, येड़े पिसा काढ़ेरो, येन मोसम करेरो, वोन दगा करेरो। अबड़ा कसेन? अरे हम कसो ज्ञान सिखाचा, तमार नी हनु सदु सिखलेन, येन मोसम करो, वोन पिसा करो, रपिया पिसा से गोळा करलेन, वोर पेटे पर मारा, एर पेटे पर मारा, तार पेट भरेर सदु सिद्वानी। सदु कसे शिकणो, साधना करणो, शक्ति करणो, आपण कत्ती उठे जणो जागे, बैठे जणो जागे परती उठेनी जू, बैठे बैठे जागे पर 10 वरस श्वासा गुड़े न ख्यास जू, बंचेरो ज्ञानम छ, ऊ सदु शिकणो। ऊ वाच। ये साधु संतेरे, ये ज्ञान छ, असी ज्ञान हे आपण, ये साधु संतेरे मळच, बाकी केई कोनी मळेनी, गुरु बिना आपणेन ज्ञान मळेनी, जेर वासु आपण गुरु करे आसु, म एक गुरु बनायो, अन गुरु ढेंती ज्ञान सीको। गुरु ढें मत मांगो रे धन दौलत, गुरु ढें मत मांगो रे बेटी बेटा, गुरु ढें मत मांगो रे आस्ती पास्ती अन घर बार, घर खेतारी। गुरु ढें केवल काई मांगणो? ज्ञान मांगणो। ज्ञान। केवल गुरु ढें काई मळच? ज्ञान मळच। अरे बचन दच मोटे मोटे कि जाय तोने बेटा वेजे, तोने ई वेजे, ऊ वेजे, काई केजे, वो से वेजे, पण वो येतच रेजे, लार काईच कोनी आवे। आव तमार लार एकच ज्ञान आवच। वो ज्ञान। आज आपण कसेन एक कवि, एक राज मरगो कन कतो आकाशे मती एक तारा तुटन जमी पर पड़गो कन काचा। उज एक कवि मरगो तो एक तारा आज आकाशेम चढ़गो। कसेन कतो कवि मर जातोय ओर कवित्वालु विश्वदाभिराम विनुरवेम कन अभितानु कसेन क्यों करसा। कतो ज्ञान कनाई मरेनी, ज्ञानेन कनाई अंतम रेनी। बलमेन, राजु कतो काई बलवंतुडु, बलशाली, बल मर जावच, बल मट्टीर माई भर जावच, पण ज्ञान कनाई मरेनी। वो ज्ञान अज्जी मरजेर पच भी एक ज्योत वेतानी सारी जगन उजाळो दच। तो आध्यात्मिकंगा गोरमाटी समाजमा छ जकोन साधु संतुलु लेदा कोई भी रीते स्वामीन देखन, महाराजन देखन सीखे राज सर। कसन कन कतो एक क्वेश्चन कतो ओन 10-10 मिनट, 20-20 मिनट, अजी ओ माती पुट्टु पूर्वोत्तरालु काडन केर अत्रा ज्ञान डबल पीजी करन मार ज्ञान ई कोनी। वेदालु, ऋषुलु आंग छ जकोन ऊ आपनेर ज्ञानम छ करन आजेन भगवानेन लेलेन फररो जकोन रमेश गिरी महाराजन मार वडीती तमेन प्रणाम कररो छु महाराज। तमा टाइम दिने मन हनु वाते करे तो राज सर, तो कसन का तो म एक बात केन म गच्चप रेरो जो तो एतानी छ जकोन कसन गुरुल करन अत्रा रेवणो तो गुरुल केराव सर। जो खच्चितंगा ई वीडियो देखरे जकोन प्रेक्षकुलन सेन म राम राम केतो हुयो, अस स्वामुलेन गामु साम आव केला, स्वामुल तांडे साम आव केला, स्वामुलेन कु विधंगा देखलेनु, कु विधंगा करनु, कुणैते बिजनेस कन क जकोन, उन्नेन भी तांडेमा एक कमिटी रूपमा एर्पाटु करलेन तमे तन मुनाक जाउन हनु सवार बरसी उत्सवाल छ, वो उत्सवालेर डेट काई कूडा डेट कन्ना छ, काई विधंगा पूजा करच को महाराज भी पच तमेन अनाउंस करन एक वीडियो स्पेशलगा तमेन म केराउन छु। हनु दे वीडियोन देखन लाइक करन, शेयर करन, सब्सक्राइब करलेनु कन केतो हुयो। राम राम, जय सेवालाल।